ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಭಾಗ್ಯದ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯನ್ನು ತೋರುತ್ತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯನ್ನು ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೆ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನಿಕ್ಕುತ್ತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯನ್ನು ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೆ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನಿಕ್ಕು ಸಜ್ಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಮಜ್ಜಿಗೆಯೊಳಗಿನ ಬೆಣ್ಣೆಯಂತೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನಕ್ಕೆ ಮಾನವ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನಕ್ಕೆ ಮಾನವ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ದಿನಕರ ಕೋಟಿ ತೇಜದಿ ಹೊಳೆಯುವ ಜನಕರಾಯನ ಕುಮಾರಿ ಬೇಗ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಲಕ್ಷ್ಮೀ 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 ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಅತ್ಯುತ್ತ आय सगळं दूर धावता त्या मात्र सत्नांग चांगले प्रीती विश्वास सहबाळवे एकले एकले प्रयत्न तो अंगेलो अनुकंप येऊ का जसं की नाटक कष्ट मला मात्र कष्ट मला अनुकंप येऊ का ते प्रीती उद्देश हे सगळं ते पंचदुर्गा परमेश्वर आराधना मिळता त्या मात्र आमच्या जीवनात कसले दुर्गत तरी देवे दूर करता तुमका ध्यायते दुर्गते प्रमाणे
ದುರ್ಗೆ ಹುಡುಗಾಸ ಒಳಗಡ್ತಾ ಈಗ ದುರ್ಗತಿ निवारणಕ್ಕೆ दुःख आता बाहेर काढतो कोण म्हणत ही दुर्गा आहे कशा 1 दिवसात कसं की प्रीती आम्ही सगळ्यांनी केलं सर्व उपासना देवान काळजी घेऊ का पुढे बाय दुर्गेला आराधना प्रीतीने आम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं सर ಜಗದಂಬಾನ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಕಾಣಿಗೆವುಕ ಗೊತ್ತು ಸನಿಗೆ ಗೊತ್ತು ನತಲೆ ಕೌಸೂಲೆ ಎದ್ರ ಚೆರಡು ಕಶಿ ಕೆಡ್ತಾನೆ ಸ್ವಲ್ಪ ಕೇಳ್ತಾ ಸ್ವಲ್ಪ ರಡ್ತಾ ಸ್ವಲ್ಪ ಹಸ್ತಾ ಅಶಿ ಪೂರ ಅಮ್ಗೆಲ್ ಜೀವನ ಅಶೆ ते एक एक पटी आम्ही असताची एक एक पटी दुःखार असता तसल पुरा कसल समस्त दुःख अथवा कसन तापत्र येस ते दुर्गेन दूर कोरका सकडा आणि गौड सार्थ समाज कोण कोण येता असायची कोण आईल असायची विंगडालबद्दल त्यांनी मगील असायची सकड ते पुरा तंगतंगली इच्छानुसार देवीला एद्रा प्रार्थना केलेलं कसे घरकडे आवसू चरडा कसले दुखता पोटा भूकी म्हणता कसले रडता हे पुरा कळतं पळय तसे आमगेल संसार जीवनांतू कसले कष्ट तापत्रे असल्यारी ते आवस दावन शिले पंचदुर्गा परमेश्वरीनं जगन्माता जगतका आवस्ती तसं लावसू आमगेल सक्कड समाजाक रक्षण कोरका त्या मात्रने एक स्वामीने दुर्गा कशी म्हळ्यारी अविनाभाव प्रीतिके म्हळ्यारी कशी स्वाम्याला एक आशीर्वादच म्हणल्यारी दुर्ग वग्गी कृपा कटाक्ष म्हणत दुर्गेल तसल अनुग्रह म्हणताच तसे विशेषता आम्ही सकाळी मग गेले कसकस असा आमगेल JSP समाजाक विद्याभ्यास दवो आरोग्य दवो कामार दवो वर्डीक दायनेतील वर्डीक दवो अथवा वाहन दवो अथवा आमगेले एक समस्त समाज ಎತ್ತರ ಉನ್ನತ ಪದವಿ ದವ हे ಪೂರಾ ತೀಣಿ ದೇವಕ ತೆಗೆಲ್ कृपा कटाक्ष दावका आवसती छाया स्वरूपिणे नमः म्हणता छाय दाव नमक रक्षण करचकी तशा दिवसाक कसकसा मग्गिल असा या समाजा भितरी स्वाम्याला एद्राक जगदंबा एद्राक मगिल पूरा तिणे सत्य चलोन देऊन विशेष रूपारे आमक सकडांक जगत्ताकाच प्राणी पक्षी सरीसृप सकडांक तिणे सर्वे जना आवस्ती वनदुर्गा सकडांतू तिणेवचे शक्ती तिने सदाकाल आमक रक्षण कोरका कष्ट अमळल कಡೆ ತೆಗೆಲ್ ನಾವು ಕಳ್ಳल तिने आमक रक्षण कोरका सदाकाल आणि मस्तुरू पार्थिकेल चरण सेवकरसल भाग्य आरोग्य देऊन घेऊन उत्तरोत्तर कल्याण कोरका ನಮ್ಮ ಭಕ್ತಿನ ದೊಳದಂಕೋನು ते दुर्गे लुडगास कड़ा ओम देवे वाच मजनयंत देवास्ताश्वरूपा पशु ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಅಕ್ಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿರಂಗನ ಅಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿರಂಗ ಅಕ್ಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿರಂಗನ ಚೊಕ್ಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ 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 ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಂ
भाग्यद लक्ष्मी भ्यो नमो नमः। ओम श्री केशवाय स्वाहा। ओम श्री नारायणाय स्वाहा। ओम श्री माधवाय स्वाहा। ओम गोविंदाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम मधुसूदनाय नमः। ओम त्रिविक्रमाय नमः। ओम वामनाय नमः। ओम श्रीधराय नमः। ओम ऋषिकेशाय नमः। ओम पद्मनाभाय नमः। ओम दामोदराय नमः। ओम संकर्षणाय नमः। ओम वासुदेवाय नमः। ओम प्रद्युम्नाय नमः। ओम अनिरुद्धाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम अधोक्षजाय नमः। नारसिंहाय नमः। ओम अच्युताय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम उपेन्द्राय नमः। ओम हरे नमः। श्री हरे कृष्णाय नमः। ओम श्री केशवाय स्वाहा। ओम श्री नारायणाय स्वाहा। ओम श्री माधवाय स्वाहा। ओम गोविंदाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम मधुसूदनाय नमः। ओम त्रिविक्रमाय नमः। ओम वामनाय नमः। ओम श्रीधराय नमः। ऋषिकेशाय नमः। ओम पद्मनाभाय नमः। ओम दामोदराय नमः। ओम संकर्षणाय नमः। ओम वासुदेवाय नमः। ओम प्रद्युम्नाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। ओम अधोक्षजाय नमः। ओम नारसिंहाय नमः। ओम अच्युताय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम उपेन्द्राय नमः। ओम हरे नमः। श्री हरे कृष्णाय नमः। प्रणवानां रमेष्टे परब्रह्म ऋषि परमात्मा देवतादिभिः गायत्री छन्दः पवित्रवाणी प्राणायामे विनियोगः। ओम पवित्रन्ते विदुतं ब्रह्मणस्पते प्रभुगात्राणि परेषि विश्वदाः अतप्तनामोषधे श्रुता सेध्वं तत्समाशत। ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यं ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरोम्। गुणपरिपूर्ण क्षीराब्धिशायी श्रीमद्वल्लभ श्री विष्णुप्रणीया श्री विष्णुप्रीत्यर्थम श्रीरामकृष्ण गोविंद गोविंद। श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमाने अध्यास्मिन् ब्रह्माण्डे भूलोके जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे श्रीपरशुरामक्षेत्रे संयावर्ते निमिषारण्ये दण्डकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः दक्षिणे तीरे ब्रह्मणस्य पदार्थे श्रीश्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरेष्टाविंशतितमे युगचतुष्टये कलियुगे बौद्धावतारे श्रीशालिवार्षिके वर्तमाने व्यवहारिके क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायणे शरदृतुश्वेजमासे शुक्लपक्षे उत्तम्यां मध्यवासरः सौम्यवासरे बृहस्पतिवासरिकायां पूर्वोक्ते गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यरितो श्रीमन्मध्वाचार्याणां मृत्कमलमध्ये निवासे अनन्तकल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्धिशायी श्रीमद्वल्लभ श्रीविष्णु प्रेरणया श्रीविष्णुप्रीत्यर्थं यजमानस्य अत्रिगोत्रोत्पन्न यजमानस्य रत्नाकरशर्मणः शतभिषा-नक्षत्रे कुम्भराशौ जातस्य ममता नाम्नीं विशाखा-नक्षत्रे विनायकनामधेयस्य विशाखा-नक्षत्रे कर्काटकराशौ जातस्य गायत्री-नाम्नी रोहिणी-नक्षत्रे वृषभराशौ जातायाः अत तुम्ही मळ्यावरीचे रिपीट करू का? अस्माकं सर्वेषां सहकुटुम्बानां समस्त भक्त महाजनानां नियोजितः यजमानः अहं जातस्य इदानीं देहे संप्राप्त आदित्यादि नवग्रह दोष तत्तत दशा अंतर्दशा गोचर ग्रहाणां अंतर्भूत तत्तत विपाक काले विद्यमान जनित दोष निवृत्ति द्वारा इदानीं कर्म कर्म विकारतया संभावित पाप विशेषण कृत्याकृत्य मारण उच्चाटन स्तंभन मोहन आकर्षण विद्वेषण परमंत्र यंत्र तंत्र परकृत क्षुद्र आवेशादि भूत प्रेत पिशाच यक्ष राक्षस गंधर्व नागगण भूत प्रेत निशाचरादि दोष परिहारार्थम यस्मिन् देहे क्षुद्र व्यापक निदर्श मोहक पित्थ
उष्ण कफ वात ज्वरादि अनेक मनोबुद्धि चांचल्य शांति रूपेण अनुभवित विद्यमान अशेष शल्य शून्य दुष्ट विदुष्ट महामारी नीच पापग्रहान् सद्यो निवृत्त्यर्थम आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैविक तापत्रय निवृत्त्यर्थम धनधान्य पुत्र पौत्र आदि अविच्छिन्न संतति वृद्धि स्थिरलक्ष्मी कीर्तिलाभ शत्रु पराजय विद्या विजय विविध श्रेयः संपत अभीष्ट सिद्ध्यर्थम स्वस्थ्यर्थम वृद्ध्यर्थम अभ्युदयार्थम तथा च ग्रहेषु सुख शांति समाधान अष्टैश्वर्य प्राप्त्यर्थम अनवच्छिन्न संतति वृद्धि प्राप्त्यर्थम दुर्गा परमेश्वरी अनुग्रह कृपा प्रसाद सिद्ध्यर्थम अद्य दिने संकल्पित पंचदुर्गा दीप स्थापन तत् पूजनंच अहम करिष्ये तदंग स्वस्यर्थम वृद्ध्यर्थम स्वस्ति पुण्यावाचनं करिष्ये देवता तुम्हें सोडा मैं तुम्हें दोरेंगे आता पूजां करिष्ये स्वस्ति पुण्यावाचनं करिष्ये गौरी मातृका पूजनं च करिष्ये देवता वाहनस्थापन पूजनं करिष्ये दीपस्थापन तत्पूजनं च करिष्ये प्रदक्षिण नमस्कारान् करिष्ये यंत्रार्चनं च करिष्ये पुष्पांजलिपूर्वक नमस्कारान् करिष्ये सकल कार्येषु निर्मिताध्यर्थम गुरुगणपति पूजां करिष्ये अखंडमंडलाकारं व्याप्तं येन सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। महागणपति पूजां करिष्ये असामर्थयतीनां ब्रह्मा भवति सारथिः। वेदव्यासात्मकलक्ष्मी प्रियतामृतो भवतो तत्सदश्रीहरि कृष्णार्पणमस्तु। धरम नारायणं हरिं आवाहयामि विघ्नेशं विघ्नं विघ्नहरं प्रभुं गणानान्त्वा शौनको कृत्समदो गणपतिर्जगति गणपत्यावाहने विनियोगः। ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रावस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् रतिबुद्धिसहितम् ओं भूगणपतिम् आवाहयामि भुवा गणपतिम् आवाहयामि स्वहा गणपतिम् आवाहयामि ओं भूर्भुवः स्वः महागणपतिम् आवाहयामि भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। आवाहयामि भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। आसनं समर्पयामि भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। पादयोपाद्यं समर्पयामि भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। हस्तयोर्घ्यं समर्पयामि भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। आचमनं समर्पयामि। ओं नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुदाय श्रीवरदमूर्तये नमः। भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। स्नानं समर्पयामि वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतान् समर्पयामि भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। विलेपनार्थे गन्धं समर्पयामि भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। माल्यार्थे ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि धूपदीपार्थे अक्षतान् समर्पयामि। नैवेद्यार्थे अग्रे स्थापित प्राणोपानो व्यानोदानो समानः नैवेद्यं निवेदयामि। नीराञ्जनं समर्पयामि मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम वक्रतुण्ड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। आवाहनं जानामि जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां गणनायक। भूर्भुवः स्वः महागणाधिपतये नमः। मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। सर्वाणि सुरनायक
भूर्भुवस्वाहा महागणाधिपतये नमः प्रार्थनां समर्पयामि अनेन महागणपति पूजाराधनेन भगवान् विश्वम्भररूपे महागणपति मूर्ति प्रियतां प्रीतो भवतु तत्सुत श्रीहरि कृष्णार्पणमस्तु ओम दृष्ट्वा प्रार्थयेत् ओम महिद्योव्रतिवीच नैम यज्ञं मे मिक्षतान्न विवृदान्नो भ्रीमभिः ओषादय संवादन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै ऋणोति ब्राह्मणस्सम्राजं पालयामसे आकलशेषु धावति पवित्रे परिशिच्यते उक्तेर्यज्ञेषु वर्तते ओम इमं मे गङ्गे मुने सरस्वतेषु त्वदृस्तो मम ददा परुष्ण्या असिज्ञामरुद्वते विदस्सयार्जिके शृणुया सोमया ओम गन्धद्वारां दुरादृशां नित्यपुष्टां करीषणीं ईश्वरीं सर्वभूतानां दामिहोपवे श्रियं काण्डात् काण्डा प्ररोहन्ति परुष परुष परे एवानो दुर्वेव्रतनुसहस्रेण श्रुतेन च अश्वत्येवोनुषदानं वर्णेमो वसतिष्कृता गोभाजेत् किलात् सन्वत पुरुषम् ओम सैरत्नानिदाशे स्वात्सवितावगाः तं भागं चित्रमीमहे हिरण्यरूपस्य रणसन्द्रगबान्धवात्सेतिरणवर्णः हिरण्यात् प्रियोनिरणदा दत्तन्नामस्मे ओम युवा श्वासाप्रवीतागासौ श्रेयान् भवति यायमानः तंदीराज सकवयवनयन्ति स्वाद्यो मनदा देवयन्ताः पूर्णादर्विपरापद सुमुद्रापद वस्ने विक्रीणावाय शमूर्धं कृतो तत्वायामि शुनश्ये पौर्णसृष्टवा येषु कलजे जोर्णावानि विनियोगः ओम तत्वायामि ब्रह्मणा वन्दमानदाशा सेजमानो विर्भिः अहेणमानो वर्णेय बौद्धिरोषं समानाय प्रमोषे वरुणे साङ्गं सपरिवारं व्यक्तिगम् आवाहयामि स्थापयामि पूजयामः भो वरुण अत्रागच्छेतिष्ठपूजां ग्रहणवरदो भव भूर्भुवस्वाहा वरुणाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि गंधम समर्पयामि पत्रं समर्पयामि पुष्पं समर्पयामि धूपदीपार्थे क्षदान् समर्पयामि नैवेद्यार्थे गृहे स्थापित फलनैवेद्यं निवेदयामि प्राणोपानो व्यानोदानो समानः अक्षतान् समर्पयामि ओम अवते हेलो वर्णनमो विर्वयज्ञे हविर्भिः क्षयन्नस्मभ्यामस्वजेदाराजनीनानि प्रार्थनां समर्पयामि अनेन वर्णपूजाराधनेन भगवान् जलान्तर्गत महावर्णमूर्ति प्रियतां प्रीतो भवतु तत्सद श्रीहरिकृष्णार्पणमस्तु ओम कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृणान्त उक्षौ तदाग्रा सर्वे सप्तद्वीपावसुन्दरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो हितर्मणः गङ्गैश्वरीता सर्वे कलशां समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांति पुष्टि करिता आयान्तु आवाया गंगा सर्वपापराजुभा अने कलशदेवताभ्यो नमः उत्तरकलशे क्षदान् निक्षिपेत मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः अवनीकृत जानमंडल कमलमुगल सदृशमंजलिं शिरस्यादाय दक्षिणेन पाणिना रौप्यपूर्णकलशं धारयित्वा आशिषा प्रार्थयते प्रार्थनामाः एता सत्याजन्तु दीर्घानागानुद्योगरेह येन विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्यां दीर्घमायुरस्तु पुण्यां दीर्घमायुरस्तु पुण्यां दीर्घमायुरस्तु ब्राह्मणहस्ते शिवापः सन्तु सन्तु शिवापः सौमनस्यमस्तु अक्षतंजारिष्टंजास्तु गंधाबांधु सौमंगल्यंजास्तु अक्षतां बांधु आयुष्यमस्तु पुष्पाणि बांधु सौश्रियमस्तु तांबूलानि बांधु ऐश्वर्यमस्तु दक्षिणां बांधु बहुधेयंजास्तु दीर्घमायुश्रेयः शांतिपुष्टि तुष्टिश्चास्तु श्रीरेश्व विद्याविनोयुक्तं बहुपुत्रंजायुष्यंजास्तु यं कृत्वा सर्ववेदेति क्रियाकरणाकर्मारम्भा शुभाशुभा प्रवर्तन्ते तमामोंकारमादिं कृत्वा रज्ञजुस्सामाजिं बहुषणज्ञातं बहुधनुज्ञातः पुण्यं पुण्याः कालान् वाच्यताम् ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः श्रीरङ्गे सुष्ठुवां सस्वनो विर्व्याशेम देवहितयुदायुः ओम द्रविणोदा द्रविणस्सुरस्य द्रविणोदा नरस्य प्रेम सदा द्रविणोदा वीरवादिमिषन्नो द्रविणोदा राजदां दीर्घमायुः ओम सविता पश्चादा सविता पुरस्तात् सवितोदरातात् सविताधरातात् सविधानुसर्वदान् सविधानो राजदां दीर्घमायुः ओम नमो नो भूतयाय मानोन्दाङ्के दृश्यामेत्यग्रह्म भागं देवेभ्यो विददात्यां चन्द्रमांसिरते दीर्घमायुः उच्चादिविदक्षिणावन्तो स्तुर्येष्वदा सते सूर्येण हिरण्यदामृतत्वं भजन्ते वासोदासो मृदनन्तायुः आपवन्दन्तु जीवसे दीर्घायुत्वाय वर्चसे यस्वार्धागिरिणामन्यमानो मर्त्यमर्त्यं जो हविमि यस्मै त्वं सुकृते जातवेदवलोकमग्निगणमस्यो नमः अश्विनां सप्तनां वीरवन्तं गोमन्तं रहिम्नाशदे स्वस्ति सन्त्वाशिञ्चामि प्रजामारुधनं च व्रतनियमतपस्वाध्याय क्रतुतमदान् विशिष्टानां बहुब्राह्मणाः मनः समाधीयतां समाहितमनसस्मः
प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्नाः स्मः ततो यजमानः तज्जलं सर्वैः सह शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु शिवंकर्मास्तु कर्म समृद्धिरस्तु धर्म समृद्धिरस्तु वेद समृद्धिरस्तु शास्त्र समृद्धिरस्तु इष्ट संपदस्तु बहिर्देशे सर्वारिष्टमस्तु यत्पापं तत्प्रतीतमस्तु यच्छ्रेयस्सस्तु उत्तरे कर्मणे विघ्नमस्तु उत्तरोत्तर महर्विद्रस्तु उत्तरोत्तराग्र्या शुभाशुभनां पद्यन्ताम् इष्टाकामा सम्पद्यन्ताम् यदि कर्णमुहूर्तनक्षत्रं पदस्तु यदि कर्णे मुहूर्तनक्षत्रे सग्रे देवते प्रियतां दुर्गा पाञ्चाल्य प्रियतां अग्निपुरगा विश्वे देवा प्रियतां ब्रह्मपुरगा मृणां प्रियतां रशेश्चन्द्रांशाचार्या वेदादेवाज्ञाश्च प्रियतां ब्रह्मजा ब्राह्मणाच प्रियतां श्री सरस्वत्यो प्रियतां श्रद्धामे देवी प्रियतां भगवती कात्यायनी प्रियतां भगवती माहेश्वरी प्रियतां भगवती पुष्टिकरी प्रियतां भगवती तुष्टिकरी प्रियतां भगवती वृद्धिकरी प्रियतां भगवती वृद्धिकरी प्रियतां भगवन्तो विघ्नविनायको प्रियतां प्रियतां भगवान् स्वामी महासेनः सपत्नीका ससुधा सपार्षदा प्रियन्तां हरिहरण्यगर्भा प्रियन्तां सर्वा कुलदेवता प्रियन्तां सर्वा ग्रामदेवता प्रियन्तां सर्वा वासुदेवता प्रियन्तां भैरवः हदा ब्रह्मद्विषा हदा परमिन्द्रा हदा विघ्नकर्तारः शत्रवप्रायन्तु शाम्यन्तु कराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु विद्याः शुभानि वर्धन्तां शिवापः सन्तु शिवार्धवः सन्तु शिवाग्नेः सन्तु शिवाउदयः सन्तु अहोरात्रे शिवेच्छादां निगामे निगामिन पर्जन्यो न वर्षदो फलिन्यो न औषधे पच्यन्तां योगक्षेमकल्पदां शुक्राङ्गारकबुधप्रस्तुतिराहुविदासप्रकाश सर्वे ग्रहाः प्रियन्तां भगवान् नारायण प्रियतां भगवान् पर्जन्य प्रियतां प्रियतां भगवान् स्वामी महासेनः पुण्यं पुण्याः कालान् वाच्यताम् ओम उद्गादेव शुक्नसामगाय ब्रह्मपुत्र एव शवनिर्दे वृषे वाशिमित्र विद्या सर्वतोनिग्ने भद्रमावद विश्वदोनिग्ने पुण्यमावद याच्यार्दिविद्याच्या पुण्य लक्ष्मी पुण्यामेव लक्ष्मी भाति पुण्या लक्ष्मी संस्कृते यत् पुण्यं नक्षत्रं तद्वडुरीतो भविष्यमिदावे सूर्य उदेति अथ नक्षत्रं नेति यावत् तत्र सूर्यो गच्छेत यत्र जगन्यं पश्येत तावत् कुरुते कार्यस्य पुण्यायव कुरुते तानि वा एतानि नक्षत्राणि यान्येव देव नक्षत्राणि तेषु कुरुते कार्यस्यात् पुण्यायव कुरुते मह्यम् तुभ्यं सकुटुम्बे महाजनाश्रमेक्षमाणाय अद्य करिष्यमाण पंचदुर्गा परमेश्वरी प्रीत्यर्थे दीपस्थापनपूजनाङ्गत्वेन स्थल शुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थम् आयुष्कामावाप्ते पुण्यां भवन्तो ब्रुवन्तो अस्तु पुण्यां भवन्तो ब्रुवन्तो पुण्यां भवन्तो ब्रुवन्तो ओम स्वस्ते वायुपाब्रवामे सोमं स्वस्ति भुवनस्य बृहस्पतिं सर्वागणं स्वस्ते सत्यात्यासो भवन्तु नः आदित्यवदेने आपत्ते वेदाः स्वस्य भिद्यन्ति स्वस्य वेदाः प्रयन्ति स्वस्युद्यन्ति स्वस्युद्यन्ति स्वस्य नस्तार्क्षोरिष्ठनेमि स्वस्य नो बृहस्पतिर्दधातु अष्टो देवावसव सौम्या सा चतस्रो देवीन्द्रास्रविष्टा ते यज्ञं पान्द्रसमृता समस्रमृतं स्वस्ति मह्यं तुभ्यं सकुटुम्बे महाजनाश्रमेक्षमाणाय अद्य करिष्यमाण पूर्वसङ्कल्पोक्तकर्मणः स्वस्तिं भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मदे स्वस्ति स्वस्तिं भवन्तो ब्रुवन्तो स्वस्तिं भवन्तो ब्रुवन्तो ओम हृदयामस्तोमं सुनियां वायुमान् सर्वदेहोपयातं यशो न भगवं मधुवो सुन्दरा भूतां शोषुन कामम् अप्राह सर्वावृद्धिमाज्ञो सर्वावृद्धिमृज्ञो देवं वेद हृदयास्मा वै नमो सोपसद्यामित्रं देवमित्रदेयं नोऽस्तु अनुराधानं विषा वर्धयन्तः शतञ्जीवेन शरदस्सवीराः त्रीणि त्रीणि मे देवानामृतानि त्रीणि सन्दानि त्रयः मे लोकाः हृदयामेव तद्वीरेषु लोकेषु प्रतिष्ठते मह्यं तुभ्यं सकुटुम्बे महाजनाश्रमेक्षमाणाय अद्य करिष्यमाण पूर्वसङ्कल्पोक्तकर्मणः रद्धिं भवन्तो ब्रुवन्तो रद्धिं भवन्तो ब्रुवन्तो रद्धिं भवन्तो ब्रुवन्तो ओम श्री यादव श्री आंद्रिया श्री वयोजृत्रभ्यो ददाति श्री वसानामृतत्वमायन् भवन् सत्याः समितां तत्रो श्री वेनं तच्छ्रियमाददाति सन्ततया विविधं सन्तते सन्धीयते प्रजया शिवरे एवं वेद यस्मिन् ब्रह्मामे सर्वमेतामुञ्च लोकमिदं सर्वं तन्नो नक्षत्रमित्या श्रियं द्वाद्वर्णिमानं यः निमन्त्रमेको वयं ऋषैः सेविदा विदु साई श्रियमृदासदां मह्यं तुभ्यं सकुटुम्बे महाजनाश्रमेक्षमाणाय करिष्यमाण सर्वेषां सहकुटुम्बानां समस्त भक्तमहाजनानां क्षेम स्थैर्य वीर्य विजयाभयायुरारोग्यैश्वर्याद्यर्थं धर्मार्थ काम मोक्ष पुण्यपुरुषा सिद्ध्यर्थं पंचदुर्गा परमेश्वरी प्रीत्यर्थे दीपस्थापन तत्पूजनं च स्थल शुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थम् आयुष्कामावाप्त्वे स्वस्य पुण्यावाचनाख्याय कर्मणा श्रीरस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो श्रीरस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो श्रीरस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो
गोत्रम गोत्राभिवृद्धिरस्तु कर्मांग देवता भारती रमण मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी नारायण मूर्ति प्रेतामृतो भवतो तत्त श्री हरिकृष्णार्पणमस्तु वास्तोश्वते चतुर्णाविष्टवा दृष्टवन्त्या गायत्री उदकस्य जने विनियोगः ओम वास्तोश्वते वृद्यानि यस्माद्वा वेशवानमिवो भवानः यत्वे मये वृदन्नो शन्नो विधिवदेन चतुष्पदे वास्तोश्वते प्रतारण निस्मानगोभिरश्वे विरिन्दो अजरास्य केस्यामितो पुत्रामितो यस्वा वास्तोश्वते शक्मया संसदा सक्षी मेरणयागातु मत्या पायक्षमयोगे वरनियमासुसिंजानः अमीवावास्तवे विश्वारूपाण्या विशन्द सखा सुषेवयेदिनः शिवं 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 वाचन फल समृद्धिरस्तु भवन्तो भवन्तु पुण्याः वाचन फल समृद्धिरस्तु समुद्र ज्येष्ठा चतुर्णाम तुम्ही त्याकडे आम्हाला लगी तोडणा लगी नमो वाचे नमो वाचस्पदे नमो विष्णवे महते करोमि ओम दक्षयोरावृणीमहे गातु यज्ञाय गातु यज्ञवादये दैवे स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जी गातु भेषजम् शन्नो स्तुतिपदे शञ्चतुष्पदे नमो ब्रह्मणे नमो अस्त्वग्ने नमो पृथिवे नमो शदीभ्यः नमो वाचे नमो वाचस्पदे नमो विष्णवे महते करोमि ब्रह्मभोर्भुवस्वरोम शान्ति शान्ति शान्तिः अकाल मृत्युमतनं सर्वव्याधिविनाशनं सर्वदुरितोपशमनं विप्रमन्त्रोदकं शुभम् यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्यत्सहजं पुरस्तात् यद्रस यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतं भिन्नं तन्तुं जीर्णं कश्मलदूषितं विसर्जामि सूत्रदेवान् तेजो दीर्घायुरस्तु मे समुद्र गच्छन् स्वाहा ब्राह्म्यादि सप्तमातृका पूजनं च करिष्ये ओम भो गौरी मावाहयामि भुवा गौरी मावाहयामि स्वा गौरी मावाहयामि भूर्भुव स्वा गौरी मावाहयामि ओम गौरी पद्माशी मेधा सावित्री विजया जया देवसेना सुधा स्वा मात्रो लोकमात्रः धृतिपुष्टि तदा तुष्टि आत्मनः कुलदेवता ब्राह्मी माहेश्वरी चैव कौमारी वैष्णवी तदा वाराही च तदेन्द्राणी चामुण्डा सप्तमात्रः गौरी आदि षोडशमात्र ब्राह्म्यादि सप्तमात्रका गणपति दुर्गा क्षेत्रपाल वास्तोश्वती सहित एतेषु नारीफलेषु आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि गन्धं समर्पयामि पत्रं समर्पयामि पुष्पं समर्पयामि धूपं दीपं नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलं नीराजनं मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते गौर्यादि मातृका देवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि अनेन गौर्यादि मातृका ब्राह्म्यादि सप्तमातृका पूजाराधने भगवान् कुलदेवता सहित आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः शोभन देवता लक्ष्मी नारायण मूर्ति प्रीतां प्रीतो भवतु तत्सद श्री हरिकृष्णार्पणमस्तु
माता पितामहश्चैव तदैव प्रविदामः पिता पितामहश्चैव तदैव प्रविदामः मातामहस्तप्रदाता प्रमातामहदादयः एते भवन् सुप्रीता प्रयच्छन्तु मङ्गलं वृद्धिनान्ति समाराधनेन भगवान् समर्पयामि। ओम भू ब्रह्मणे नमः ब्रह्माणं आवाहयामि सहस्रपादाक्षरोरुभावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः गन्धादि सकलाराधने स्वर्चितमस्तु अस्तु स्वर्चितम्। अत्रिगोत्रोत्पन्न रत्नाकशर्मणः यजमानः अहम्। प्रधानाचार्यं त्वामः व्रणेत ज्ञानतः कर्म करिष्यामः। लक्ष्मी बरम नम्मम्मानी बरम नम्मम्मानी सौभाग्यद लक्ष्मी बरम नम्मम्मानी सौभाग्यद लक्ष्मी बरम नम्मम्मानी सौभाग्यद लक्ष्मी बरम नम्मम्मानी सौभाग्यद लक्ष्मी बरम ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯ ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೊಂದು ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕ್ಕುತ್ತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯ ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೊಂದು ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕ್ಕುತ್ತ ಸಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಮಜ್ಜಿಗೆಯೊಳಗಿನ ಬೆಣ್ಣೆಯಂತೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ कनक वृष्टिया करेयुत बारे मन कामनिया सिद्धिय तोरे कनक वृष्टिया करेयुत बारे मन कामनिया सिद्धिय तोरे दिनकर कोटि तेजदी ಹೊಳೆಯುವ ಜನಗದಾಯನ ದೇಹ ಶುದ್ಧಿಯರ್ತೆ ನಾನು ಬಂದಿದ್ದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನನಗೆ ನಾನಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಮುಟ್ಟಿದ್ದೆ ಅವಾಗ ओम ह्राम दुर्गाय अंगुष्ठाभ्यां हृदयाय नमः पुराय जनांनी कोण कोण आहे दुर्गा नमस्कार सेव केलेलं असं त्यांनी पुराय अंगेद्र अभयसू का दय करून कोणे उल्लोचना मनान तुची ह्रीम दुंदुर्गाय नमः म्हणून यथाशक्ती म्हणजे तुमगेले कितलं जेता तितलं जप करता राहू का जल तितलं प्रयत्न करून उल्लयना अशी तुम्ही एक मनाली प्रारंभ करू का ह्रीम दुंदुर्गाय नमः तुम्ही तुम्ही न्यास जाऊ गेला ओम राम दुर्गाय ह्रीं दुर्गाय श्रद्धे स्वाहा ह्रीं दुर्गाय श्रद्धे स्वाहा रों दुर्गाय शिखाय विड ह्रीं दुर्गाय कवचाय उम्मा रों दुर्गाय नेत्रत्रय विड रह दुर्गाय अस्त्राय विड
ओम ह्राम अंगुष्ठाभ्याय नमः ह्रीं तर्जनीभ्याय नमः ह्रूं मध्यमाभ्याय नमः ह्रैं अनामिकाभ्याय नमः रौं कनिष्ठकाभ्याय नमः रहः करतलकरुष्टाभ्याय नमः ओम पंचास्यारक्तवर्ण विदधशपुटाकोटि सूर्यप्रकाश बिभ्राण खड्गशङ्का त्रिशुकशरलोभाशक्राम्बुजाढ्य रत्नोद्धामं गुडारं हलमसदा रत्नसिंहासनस्थ पायानो वैरिवर्ग ग्रसन् सरस्वती सिद्धिदा पञ्चदुर्गाः ह्रीं दुन्दुर्गायै नमः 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 ओम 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 ह्रीं दुन्दुर्गायै नमः तुम्ही कंटिन्यू करा वरलाले श्री विष्णुप्रणयाय विष्णुप्रीत्यर्थम यंत्रार्चनाख्यं कर्म करिष्ये त्रिकोणवृत्त षट्कोणं वृत्तद्वय समन्वितं बहिरष्टदलं पद्मं तद्बहिः चतुरस्रकं तदा तत्र ग्रन्थि त्रिशूलं च पूजायन्त्र समाचरेत् अथ यंत्रार्चनं च करिष्ये त्रिकोणवृत्त चतुरस्रमण्डले सुर करचु ओम रत्यै नमः ओम प्रीत्यै नमः ओम कीर्त्यै नमः ओम इच्छाशक्त्यै नमः ओम ज्ञानशक्त्यै नमः ओम क्रियाशक्त्यै नमः ओम कामेश्वर्यै नमः ओम भगमालिन्यै नमः ओम त्रिकोणदेवतां सम्पूज्य षट्कोणवृत्तमध्ये ओम सरस्वत्यै नमः ओम ब्रह्मणे नमः ओम गौरी नमः ओम रुद्राय नमः ओम लक्ष्मी नमः ओम विष्णवे नमः ओम त्रिवेद भैरवाय नमः ओम दक्षिणे सिंहाय नमः ओम पश्चिमे महिषासुराय नमः ओम उत्तरे सुरथाय नमः ओम पूर्वे समाधाय नमः ओम दक्षिणे हूंकार्यै नमः षट्कोणेषु ओम नंदायै नमः ओम रक्तदंतिकायै नमः ओम शाकंभर्यै नमः ओम भीमायै नमः ओम शिवदूत्यै नमः ओम ह्रां हृदयाय नमः ओम ह्रीं शिरसे स्वाहा ओम ह्रूं शिखायै वषड ओम ह्रैं कवचाय हुम ओम ह्रौं नेत्रत्रयाय वौषड ओम रहः अस्त्राय वड अष्टदलेषु ओम असितांग भैरवाय नमः ओम रुरुभैरवाय नमः ओम चंड भैरवाय नमः ओम क्रोध भैरवाय नमः ओम उन्मत्त भैरवाय नमः ओम कपाल भैरवाय नमः ओम भीषण भैरवाय नमः ओम संहार भैरवाय नमः ओम अथ वैकोणेषु ओम इंद्राय नमः ओम अग्नये नमः ओम यमाय नमः ओम निर्वतये नमः ओम वरुणाय नमः ओम वायवे नमः ओम सोमाय नमः ओम ईशानाय नमः चतुष्कोणेषु ओम उज्जयिनी देव्यै नमः ओम कोल्हापुर देव्यै नमः ओम जालंधर देव्यै नमः ओम कामरूपिण्यै नमः चतुष्कोणेषु
ಓಂ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಜ್ವಾಲಿನ್ಯೈ ನಮಃ ವಾಮೇ ಸರಸ್ವತ್ಯೈ ನಮಃ ದೇವ್ಯಾ ಸಮೀಪದಲೇಶು ಪೂರ್ವಾದಿಕ್ರಮೇಣ ಓಂ ಬ್ರಾಹ್ಮ್ಯೈ ನಮಃ ಓಂ ಮಹೇಶ್ವರ್ಯೈ ನಮಃ ಓಂ ಕೌಮಾರ್ಯೈ ನಮಃ ಓಂ ವೈಷ್ಣವ್ಯೈ ನಮಃ ಓಂ ವಾರಾಹ್ಯೈ ನಮಃ ಓಂ ಇಂದ್ರಾಣ್ಯೈ ನಮಃ ಓಂ ಚಾಮುಂಡಾಯೈ ನಮಃ ಓಂ ಶಿವದೂತ್ಯೈ ನಮಃ ಪುರತೋ ಓಂ ವಿನಾಯಕಾಯ ನಮಃ ದೇವಿ ಸಮೀಪೆ ಓಂ ಗುಂಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಓಂ ಪರಮಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಓಂ ಸಿದ್ಧಿ ಸಂವಾದ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಓಂ ಮಹಿಷಾಸುರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಿಂಹಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಿಷಾಸುರ ಸಮೀಪೆ ಓಂ ಶತ್ರುಸಂಘಾಯ ನಮಃ ಓಂ ಏಕವೀರಾಯ ನಮಃ ಓಂ ಐಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹ್ರೌಂ ನಮಃ ಇತ್ಯಾಧಾರಂ ಸಂಪೂಜ್ಯ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಧ್ಯಾಯಾಮಿ ಧ್ಯಾನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಆವಾಹಯಾಮಿ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಆಸನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಪಾದಯೋಪಾದ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಹಸ್ತಯೋರ್ಘ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಆಚಮನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಆಚಮನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಪುಷ್ಪಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಧೂಪದೀಪಾರ್ತೆ ಅಕ್ಷತಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ನೈವೇದ್ಯಾರ್ತೆ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ನೈವೇದ್ಯಂ ನಿವೇದಯಾಮಿ ಸತ್ಯಂತ್ವರ್ಧೇನ ಪರಿಶುಂಜಯಾಮಿ ಪ್ರಾಣೋಪಾನೋ ವ್ಯಾನೋದಾನೋ ಸಮಾನಃ ನೈವೇದ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ನೈವೇದ್ಯ ಮಧ್ಯೆ ಪಾನೀಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಹಸ್ತವೃಕ್ಷಾಲನಂ ಮುಖವೃಕ್ಷಾಲನಂ ಕರೋದ್ವರ್ತನಾರ್ಥೇ ಚಂದನಂ ವಾ ಮುಖವಾಸನಾರ್ಥೇ ತಾಂಬೂಲಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಹಿರಣ್ಯಪುಷ್ಪದಕ್ಷಿಣಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಮಂಗಲನೀರಾಜನಂ ಚ ಕರಿಷ್ಯೆ ಓಂ ಶ್ರೀ ಜಾತ ಶ್ರೀಯಾದ್ರಿಯಾಯ ಶ್ರೀಂ ಯೋಜನತ್ರಭ್ಯೋ ದದಾತಿ ಶ್ರೀಂ ವಸಾನಾಮೃತತ್ವಮಯನ್ ಮೋಹನ್ ಜ್ಯೋತ್ಯಾ ಸಮಿಧಾನ ದದ್ರೋ ಶ್ರೀವೇನಂ ಶ್ರೀಯಮಾದಾತಿ ಸಂತತವಚಾವೃತ್ಯಂ ಸಂತತೆ ಸಂಧೀಯತೆ ಪ್ರಜೆಯ ವಿಶ್ವರೆ ಏವಂ ವೇದ ಮಂಗಲಂ ಭಗವಾನ್ ವಿಷ್ಣು ಮಂಗಲಂ ಮತಸೂದನಃ ಮಂಗಲಂ ದೇವಕೀ ಪುತ್ರೋ ಮಂಗಲಂ ಗರುಡಧ್ವಜಃ ಗೋಡೆಯೋ ಬ್ರಹ್ಮಹತ್ಯಾನಾಮಗಮ್ಯಾಗಮ್ಯ ಗೋಡೆಯಃ ದಹತ್ಯಾತಿಗ್ನಿಮಾತ್ರೇಣ ವಿಷ್ಣೋ ಸಾರಾರ್ಥಿಕಂ ಮುಖಮ್ಮ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಮಂಗಲನೀರಾಂಜನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಜ್ಞೇನ ಯಜ್ಞಮಾಯಂತ ದೇವಾಸ್ಥಾನ ಧರ್ಮಾಣಿ ಪ್ರಥಮಾನ್ಯಾಸನ್ನ ತೇಹನಾಕಂ ಮಹಿಮಾನ ಸಜಂದೇತ್ರ ಪೂರ್ವೇ ಸಾಧ್ಯ ಸಂತಿ ದೇವಾಃ ಯಂತ್ರದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಕಾಯೇನ ವಾಚಾ ಮನಸೇಂದ್ರಿಯರ್ವಾ ಬುದ್ಧ್ಯಾತ್ಮನಾ ವಾ ಪ್ರಕೃತೆ ಸ್ವಾಭಾ ಕರೋಮಿ ಯದ್ಯತ್ ಸಕಲಂ ಪರಸ್ಮೈ ನಾರಾಯಣಾಯ ಸಮರ್ಪಯೇತ್ ಅನೇನ ಯಂತ್ರಾರ್ಚನೇನ ಭಗವಾನ್ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಮೂರ್ತಿಪ್ರಿಯತಾಂ ಪ್ರೀತಾ ಭವತು ತತ್ಸದ ಶ್ರೀಹರಿ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು. बृहत्पात्रे चन्दनोदकमापूर्य तस्मिन् पात्रे दीपं प्रतिष्ठाप्य जातवेदस्य पञ्चमन्त्रैः पञ्चावर्ती प्रज्वालयेत्. ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ.
ಅತ್ತಿತ್ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯೊಳು ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಲ ಸತ್ಯವ ತೋರುತ ಸಾಧು ಸಜ್ಜನರ ಚಿತ್ತದಿ ಹೊಳೆಯುವ ಪುತ್ಥಳಿ ಗೊಂಬೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ಸಂಖ್ಯೆ ಇಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುವುತ ಬಾರೆ ಕುಂಕುಮಾಂಕಿತ ಪಂಕಜಲೋಚನೆ ವೆಂಕಟರಮಣನ ಬಿಂಕದ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ दुर्गाणि विश्वानामेव सिंहं दुर्गात्यग्निः ॐ जातवेदसे सुनवामसोमा मरादि हतो निदहादिवेदाः शनपर्षदति दुर्गाणि विश्वा नावेव सिन्धुं दुरिदात्यग्निः मूलदुर्गायै नमः ॐ तामग्निवर्णां तपसा ज्वलन्ती वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरासितरसे नमः सुतरसितरसे नमो नमः ओम अग्ने त्वं वारयान्व्योऽस्मान् स्वस्य विरदुर्गाणि विश्वा ओश्च पृथ्वी बहुलान उर्वी भवातोकाय दुनयाय शयोः शान्ति दुर्गाय नमः ओम विश्वानिनो दुर्गा जातवेद सिन्धुन्दनामादुरितादिवर्षि अग्ने त्रिवन्दमाजागृणानोऽस्माकं बोद्धिविदातनूनाम् ॐ प्रधानाजितगुं सहमानमुग्र अग्निगुं हेम परमास्तस्तात् सनपर्षति दुर्गाणि विश्वा क्षामद्देवो दुरितात्यग्निः महिषाग्निदुर्गायै नमः ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ मरादि यतो निदहाति वेदाः सनपर्षति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरिदात्यग्निः ॐ तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः सुतरसितरसे नमो नमः ओम अग्ने त्वं वारयान्व्योऽस्मान् स्वस्य विरदुर्गाणि विश्वा ओश्च पृथ्वी बहुलान उर्वीर्याय शयोः ओम विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धुन्दनामादुरितादिवर्षे अग्ने त्रिवन्दमाजागृणानोऽस्माकं बोद्धिविदातनूनाम्
ಬಾರಮ್ಮ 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 ನಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುಮೇಣೆಯ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ तदंग कलश शंख पूजां करिष्ये पंचामृत पूजां करिष्ये कलशमुखे षट्कोण पद्म विलिख्य तत्र बुधावरणान्तर्यामि लक्ष्मीनारायणं ध्यात्वा गन्धोदक तुलसी पुष्पाणि क्षिप्त्वा हस्तेन सर्वकलशान् पृष्ट्वा मन्त्रान् जपेत् ओम कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणान्ता कुक्षौ सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोत यजुर्वेदो सामवेदो हेतर्वणः अङ्गैश्चदयिता सर्वे कलशामसमाश्रिता अत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टीकरिता आयान्तु देवो पूजार्थं दुर्दक्षेकारका कलशदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि वाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि गन्धं समर्पयामि पत्रं समर्पयामि पुष्पं समर्पयामि धूपं दीपं नैवेद्यं ताम्बूलं नीराजनं मन्त्रपुष्पाञ्जलिं प्रदक्षिणमस्कारान् समर्पयामि अनेन कलशपूजाराधनेन भगवान् जलान्तर्गतमहावर्णमूर्ति प्रियतामृतो भव दत्त श्रीहरिकृष्णार्पणमस्तु कलशजले पूजा साधना प्रोक्षेत शंख पूजा करिष्ये शंखं चंद्रार्कदेवत्यं मध्ये वरुणदेवतं पृष्ठे प्रजापतिं विद्याग्रे गंगा सरस्वती त्रीन्लोक्या यानि तीर्थानि वासुदेवस्य आज्ञा शंखे तिष्ठन्ति विप्रेन्द्र तस्मात् शंखं प्रपूजयेत ओम पांचजन्याय विद्महे वामनाय धीमहि तन्नः शंखः प्रचोदयात् तुलसी पुष्पं निधाय शंख पद्म गरुड सर्वमन्त्रामृतदर्श्य मूलेनाष्टवारमभिमन्त्र्य तुलस्यादि पूजा साधनानि विप्रोक्षयेत हस्ते कुसुमाक्षतां गृहीत्वा हस्ते तुलसी पुष्पं गृहीत्वा क्षीरे गोविंदाय नमः गोविंदम् आवाहयामि दधिनी वामनाय नमः वामनम् आवाहयामि घृते विष्णवे नमः विष्णुम् आवाहयामि मधुनी मधुसूदनाय नमः मधुसूदनम् आवाहयामि शर्करायां अच्युताय नमः अच्युतम् आवाहयामि फलोदके श्रीमन्नारायणाय नमः नारायणम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः विष्णोरासनभूताय दिव्यरत्नमयाय च प्रधानपुरुषेशाय महापीठाय ते नमः उद्यद्भास्वत्समावासुदान्तेकदेवाञ्चक्रशङ्कगदापद्मधरोद्योमीश्वरः लक्ष्मीधराभ्यमाश्लिष्टासुमूर्तिरणमतिगा ब्रह्मवायुशिवायशविपेशक्रादिकेरपि सेव्यमानुदिकं भक्त्या नित्यनिश्चयशक्तिमान् मूर्तयोष्टाभिदेवचक्रशङ्कवराभि युक्ताप्रतिपूर्णाश्चतर्वावरणमुषिता ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम सहस्रीर्षा पुरुषसहस्राक्षसहस्रवासभूमि विश्वतो वृत्वात्यतिष्ठशाङ्गुलम् पुरुषे वेदं सर्वयद्भूतये च भव्यमतामृतत्वस्यैषादनाद्रोहति एतावान् स्मे मातो जामि च पुरुषापादो स विश्वाभूतान्द्रपास्यामृतं दिवि कृपादूर्ध्वदेत् पुरुषपादो से अभवत्नातो शून्यग्रामशासनानिष्णेभि तस्मात् विराजयत् विराजोति पुरुषा जातोत्यर्विश्वात्मतो पुरः ओमाप्याय स्वसमेतु ते विश्वतः सोमवृष्ण्यं भवावाजस्य सङ्गते ओम ओम नमो नारायणाय पंचामृत स्नान मध्ये क्षीरस्नानं समर्पयामि क्षीरस्नानान्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम दधिक्रावणोकारशं जिष्णोरश्वस्य वाजिनाः सुरभिनोमुखात्तरप्रणायोषदारिषद ओम ओम नमो नारायणाय पंचामृत स्नान मध्ये दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयामि घृतं मेमिक्षे घृतमस्य घृतमस्य धाम अनुष्ठुतमावहमादयस्व स्वाहार्तमशुभोक्षव्यम् ओम ओम नमो नारायणाय घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानान्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम मधुवाचारदाय ते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नसन्तोषधीः मधुनक्तामुदोषधो मधुमत्पार्थिवं प्रजाः मधुद्यवरस्तु न पिता मधुमान्नवनसुतिर्मधुमामस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः ओम ओम नमो नारायणाय मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानान्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्वादुपवस्तु दिव्याय जन्माने स्वादुरिन्द्राद्भवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पते मधुमामदाभ्यः शर्करास्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि सूयवसात् भगवती भूयातो वयं भगवन्तः स्याम अद्यतृणामग्ने विशदानि पिबा शुद्धमुदकमाचरन्ति फलोदकस्नानं समर्पयामि फलोदकस्नानान्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयामि गुरु महाराज विद्याधीश गुरु महाराज के विद्याधीश गुरु महाराज के विद्याधिराज तीर्थ गुरु महाराज की गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज आता दुर्गा नमस्कार कोण तिकीट घेतला त्यांनी मात्र हंगास का वरल्या गॅलरी वचून बस का कोणी असो वरल्या गॅलरी कुर्ती गेल्या गॅलरी पैसा दुर्गा नमस्कार घालताना मात्र हंगास का पंचामृत स्नानं समर्पयामि शुद्धोदक स्नानं
ಅಯ್ಯೋ ಓಂ ಅಹೋರುದ್ರೇ ವಿರ್ವಜೋ ವಿಶ್ವರಾಮಿ ಹಮಾದಿತ್ಯೇ ಋತ ವಿಶ್ವದೇವೈ ಅಹಂ ಮಿತ್ರ ವರುಣೋ ಭಾವೇ ಬ್ರಹ್ಮ್ಯಮಿಂದ್ರಾಗ್ನಿ ಹಮಶ್ವಿನೋ ಭಾ ಅಹಂ ಸೋಮ ಮಾನಸಂ ವಿವರ್ಮ್ಯಹಂ ದುಷ್ಟಾರಮತಪೂಷಣಂ ಭಗಮ್ಮ ಅಹಂ ದದಾಮಿ ದ್ರವೀಣಂ ಹವಿಷ್ಮದೆ ಸುಪ್ರಾವ್ಯೇ ಯಾಮಾನಾಯ ಸನ್ವದೆ ಅಹಂ ರಾಷ್ಟ್ರೇ ಸಂಗಮಾನಿ ವಸೂನಾಂ ಚಿಕಿದುಷೇ ಪ್ರಥಮಾಯ ಜ್ಞಾನಾಂ ತಾಮ್ಮ ದೇವಾವ್ಯಾಧಪುರತ್ರಾಂ ಭೂರಿಸ್ತಾತ್ರಾಂ ಭೂರ್ಯಾ ವಿಷಯಂತೀಂ ಮಯಾ ಸೋನ್ನಮತ್ಯೋ ವಿಪಶ್ಚಾದ್ಯ ಪ್ರಾಣೀರ್ಯೈಂ ಶೃಣೋತ್ಯುಕ್ತಂ ಅಮಂತ ಹೋಮಾಂತ ಉಪಾಶ್ರಯಂತಿ ಶ್ರುತಿಶ್ರುತಶ್ರದ್ಧಿವಂದೇ ವದಾಮಿ ಅಹಮೇವ ಸ್ವಯಮಿದಂ ವದಾಮಿ ಜುಷ್ಟಂ ದೇವೇಭಿರುತಮಾನುಷೇಭಿಃ ಯಂ ಕಾಮಯೇದಂತಾಮುಗ್ರಂ ಗೃಣೋಮಿದಂ ಬ್ರಹ್ಮಾಣಂ ತಂ ಋಷಿಂ ತಂ ಸುಮೇಧಾಂ ಅಹಂ ರುದ್ರಾಯ ಧನುರಾಧನೋಮಿ ಬ್ರಹ್ಮದ್ವಿಶೇಷರಾವೇಹಂತವಾವು ಅಹಂಜನಾಯ ಸಮತಂ ಗೃಣೋಮ್ಯಹಂ ದ್ಯಾವಾ ಪೃಥಿವ್ಯಾವಿವೇಶ ಅಹಂ ಸುವೆ ಪಿತರಾಮಸ್ಯ ಮೂರ್ಧನ್ಮಮ ಯೋನಿ ರಪ್ಸುವಾಂತಸ್ಸಮುದ್ರೇ ತದೋ ವಿತಿಷ್ಠೆ ಭುವನಾನು ವಿಶ್ವೋತಾಂ ಮೋಂಧ್ಯಾಮರ್ಷ್ಮಣೋಪಾಸ್ಪೃಶಾಮಿ ಅಹಮೇವ ಮಾತಾ ಇವ ಪ್ರವಾಮ್ಯಾರಭಮಾಣಾ ಭುವನಾನು ವಿಶ್ವಾ ಪರೋ ದಿವಾ ಪರಹೇನಾ ಪ್ರಾಧಿಪೇದಾವಾದಿಮಹಿನಾ ಸಂಬಭುವ ಗ್ರಹ ವೈ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಸೂಕ್ತಮ್ಮ ತತ್ಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಯಾ ವಾಚಾ ಸಂಸ್ತವ್ಯಂ ತಸ್ಮಾದ್ವಿಷಲಪದೇ ಗ್ರಹ ನೇಮೇನಾನಾಧಿಗಂಶತಿ ಗ್ರಹ ಏವ ಶುನಾ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು ಓಂ ದೈ ಯಜ್ಞಂಬರೀಷಿ ಪ್ರೋಕ್ಷಂ ಪುರುಷಂ ಜಾತಮಕೃತಾದೇನ ದೇವಾಜಂತ ಸಾಧ್ಯಾರ್ಷೇ ವಸ್ತ್ರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ತಸ್ಮಾತ್ ಜ್ಞಾತ್ ಸರ್ವೋತ್ ಸಂಭ್ರಾತಂ ವಿಶದಾಜ್ಯಂ ಪಶೂಂದಾಂ ಚಕ್ರೇ ವಾಯುವ್ಯಾನಾರಣ್ಯಾನ್ ಗ್ರಾಮ್ಯಾಶ್ಚೇ ಉಪವೀತಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ತಸ್ಮಾತ್ ಜ್ಞಾತ್ ಸರ್ವೋದರಜಸ್ ಸಾಮಾನ್ಯಜತ್ರೆ ಛಂದಾಂ ಯತ್ರೆ ತಸ್ಮಾಜಾಯತ तस्मादश्वाजायन्ते केचोभयादोता गावो यत्ने तस्मात् जाता जावयाः पुष्पं समर्पयामि अनेन पुष्पान्तुपचारपूजाराधनेन भगवान् श्रीलक्ष्मीनारायणमूर्तिप्रियतां प्रीतो भवतु तत्सुत श्रीहरिकृष्णार्पणमस्तु पञ्चदुर्गार्चनं च करिष्ये तदङ्ग पीठपूजां करिष्ये पीठपूजां करिष्ये ओम ह्रीं दुर्गायै नमः उदग्भागे ओम गुं गुरुभ्यो नमः ओम गं गणपतये नमः ओम आमाधारशक्त्यै नमः ओम ह्रीं हदप्रकृत्यै नमः ओम गुं कूर्माय नमः ओम सं सौम्याय नमः ओम बं भद्राय नमः ओम जं जयाय नमः ओम आमार्याय नमः ओम धं धर्माय नमः ओम ज्ञानाय नमः ओम वैराग्याय नमः ओम ऐश्वर्याय नमः ओम बंबलाय नमः ओम भं प्रबलाय नमः ओम डम सुबलाय नमः ओम त्र्यं महाबलाय नमः ओम मम धर्माय नमः ओम मम ज्ञानाय नमः ओम मम वैराग्याय नमः ओम मम ऐश्वर्याय नमः ओम संसत्याय नमः ओम रमरजसे नमः ओम तम तमसे नमः ओम मायाय नमः ओम विद्याय नमः ओम कुमकुमदाय नमः ओम नामनाराय नमः ओम लाम पद्माय नमः ओम अम सूर्यमंडलाय नमः ओम सोममंडलाय नमः ओम हुताशनमंडलाय नमः ओम आत्मने नमः ओम अमंतरात्मने नमः ओम परमात्मने नमः ओम ह्रीं ज्ञानात्मने नमः ओम आम प्रभाय नमः ओम ईं मायाय नमः ओम जयाय नमः ओम ऐं सूक्ष्माय नमः ओम ऐं विशुद्धाय नमः ओम नंदनदिन्दे नमः ओम औं सुप्रभाय नमः ओम अं विजयाय नमः आह सर्वसिद्धिदाय नमः वज्रनगदंष्ट्रायुधाय महासिंहासनाय ओं नमः तदुपरि सकलगुणयुक्ताय योगपीठस्वरूपाय श्रीपञ्चदुर्गापरमेश्वर्यै नमः विष्णोरासनबोधाय दिव्यरत्नमयाय च प्रधानपुरुषेशाय महापीठाय ते नमः पीठदेवतां सम्पूज्य यदा प्राणप्रतिष्ठापनं करिष्ये अस्य श्री प्राणप्रतिष्ठापनमन्त्रस्य ब्रह्म विष्णुमेश्वरार्षय रज्जुस्सामाधर्वाणि छन्दांसि क्रियामयोपो प्राणाख्यादेवा आं बीजं ह्रीं शक्ति क्रों किलकम् अस्यां मूर्तौ प्राणप्रतिष्ठापने विनियोगः ओम आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं सं हं लं क्षं पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्राणाय प्राणाः प्राणाय प्राणाः प्राणाय प्राणाः पुनः ओम आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं सं हं लं क्षं पंचदुर्गा परमेश्वरी नमः जीवय स्थितः जीवय स्थितः जीवय स्थितः पुनः ओम आं ह्रीं क्रों
अं यं रं लं वं शं सं हं लं क्षमः पंचदुर्गा परमेश्वर्यै नमः वाङ्मनत्वक्षौत्रजिह्वाघ्राणवाक् पाणिपादवायुवस्थानि हेवागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा असुनीदे पुनवरस्मासु पुनः प्राणो मिहनोदय भोगम् जोक्पश्येम सूर्यमुच्चरन्तं मनोदेमलयान स्वस्ति गर्भाधानादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थं पंचदश प्रणवावृत्तिमुच्चार्य ओम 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 तच्चक्षुर्देवहितं शुक्रमुच्चरादावश्येम शरदशतं जीवे शरदशतं प्राणप्रतिष्ठाः सिद्धिरस्तु अदध्यानम् उद्यद्भास्वत्समावासशिदानन्दैकदेवाञ्चक्र शङ्खगदापद्मधरोद्योमीश्वरः लक्ष्मीधराभ्यामाश्लिष्टा सुमूर्तिरणमतिगा ब्रह्मवायु शिवाय शिवे शुक्रादिगिरभिः सेव्यमानोऽधिकं भक्त्या नित्यनिश्चये शक्तिमान् मूर्तयोष्टा विद्ययो चक्रशङ्खवराभवे युक्ता प्रतिपूर्णाश्च सर्वाभरणभूषिताः ॐ दुर्गां ध्यायत दुर्गदैप्रशमनीं दुर्वादलश्यामलां चन्द्रार्धोज्ज्वलशेखरां त्रिनयनाम् आपेतवासो वसां चक्रं शङ्खमिषुञ्चदतीं कोदण्डबाणां शयो मुद्रेकाभयकामदेशकडी बद्धाभीष्टदां वामयोः ॐ पञ्चास्या रक्तवर्णा विदधदशभुजा कोटिसूर्यप्रकाशा बिभ्राणा खड्गशङ्ख त्रिशिखशरधनो पाशचक्राम्बुजाढ्या रत्नोद्धामं गुडारम् हलमुसलदधा रक्तपद्मासनस्था पायान्नो वैरिवर्ग रसन्गुरुबला सिद्धिदा पंचदुर्गा परमेश्वर्यै नमः ध्यायामि ओम ह्रीं दुर्गायै नमः भो दुर्गे अत्रागच्छ इति चैतन्याकरस्तपुष्पयावतीर्य ओं महापद्मासनस्ते करुणानन्दविग्रहे सर्वभूतैते माते परमेश्वरी देवी श्रीभक्तिसुलभे सर्वाभरणसंयुते यावत् त्वां पूजयिष्यामि तावत् त्वं शिरा भव एहि आगच्छ आगच्छ श्रीदुर्गा परमेश्वरी मावाहयामि स्थापयामि पूजयामि नमः वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसे नमः सुतरसे नमो नमः ओम अग्ने त्वं पारयान्वियोऽस्मान् स्वस्ति वरदे दुर्गाणि विश्वा कोश्च पृथ्वी बहुलानवरे भवातु कायदने आयुषयोः ओम विश्वानिनो दुर्गाः जातवेदाः सिन्धुनावादुरितादिवर्षे अग्ने त्रिवन्दमजागृणानो अस्माकं बोधिविदादनूनाम् ओम रत्नाजितगुं सहमानमुग्रमग्नि उमेमवरमादस्तात् सनपर्षद दुर्गाणि विश्वाक्षामध्ये ओति दुरिदाजिग्निः इमं मन्त्रमुच्चार्य ओम श्री पंचदुर्गामूर्तये नमः इति आराध्यमूर्तिं संकल्प्य प्रणवमुच्चार्य उपचारेण सर्वविङ्गाय रुद्रमे प्रणवेन बन्धच्छेदं कृत्वा ओम कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् ओम कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् ओम कात्यायन्यै विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् सानिध्यं कुरु देवेश सर्वसम्पत्करो मम विभो सकललोकेश कृष्णं विष्णो हरे प्रभो त्वां भक्त्या पूजयामि अद्य भोगैर्घ्यादिविक्रमात् पूजावसानमिन्दम् अत्र स्थित्वा जनार्दन भक्तस्य मम पूजार्थं गृहीत्वा पायिमां प्रभो नारायण नमस्तेस्तु प्रणदार्ति प्रणाशन प्रसन्नो भूमि नित्य कृपया भक्तवत्सले ओम हिरण्यवर्णामरिणीं सुवर्णारजतस्रजां चन्द्रामिरणमयीं लक्ष्मीं जातवेदो मावः ओम तां मावह जातवेदो लक्ष्मीर्मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं यामश्वं पुरुषानहं
विन्ध्यवासिन्यै नमः आसनं समर्पयामि ओम अश्वपूर्वामृतमध्यामसिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपाभये श्रीर्मार्देवीर्जुषदां माहेश्वर्यै नमः पाद्यं समर्पयामि ओम कांसोऽस्मितामिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं पद्मे सिदां पद्मवर्णां दाम्योपभये श्रियं शदां भोजायै नमार्घ्यं समर्पयामि ओम चन्द्रां प्रभासां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्ठामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्य लक्ष्मीर्मेण शदां त्वां प्रणोमि नारसिंहेन आचमनं समर्पयामि ओम आदित्यवर्णे तपसोदिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य बलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च राया लक्ष्मीः शाकम्भरीन् स्नानं समर्पयामि ओम आपो इष्टामयो वस्थान ऊर्जे दधातना महेरणा चक्षदेव वा शिवतमोर्जाः तस्य भाजतेनः उषधीरिव मात्राः तस्मारङ्गमां वायुस्तक्षयाय जन्वद आपो जनयदाचनः शाकम्भरीन् महाभिषेकस्नानं समर्पयामि ओम उपैतु मां देवसखकीर्तिश्च मणिनासः प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे दुर्गायै नमः वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतान् समर्पयामि ओम क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समद्धिं च सर्वान् ऋणमेग्रहात् सरस्वत्यै नमः नानाभरणभूषणानि समर्पयामि ओम गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां दाम्योपवे श्रियं सुमेधायै नमः गन्धं समर्पयामि ओम सिद्धिप्रदायै नमः अक्षतान् समर्पयामि ओम मनसक्कां महाकोतिं वाच सत्यमशिमे पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्वेतांशः सर्वसिद्धिदायै नमः मन्त्रपुष्पं समर्पयामि तदा आवरणपूजां करिष्ये ओम ह्रां दुर्गायै नमः हृदयाय नमः ओम ह्रीं दुर्गायै नमः श्रद्धे स्वाहा ओम ह्रूं दुर्गायै नमः शिखाय वृड ओम ह्रीं दुर्गाय कवचाय ओम ह्रौं दुर्गाय नेत्रत्रय वृड ओम रः दुर्गाय अस्त्राय वृड प्रथमावरणं समर्पयामि ओम जयायै नमः ओम विजयायै नमः ओम कीर्त्यै नमः ओम प्रीत्यै नमः ओम प्रभायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम मेधायै नमः ओम शुद्धयै नमः अभीष्टसिद्धिमेधे शरणागतवत्सले भक्त्या समर्पयेतुभ्यं द्वितीयावरणपूजां समर्पयामि ओम रं चक्राय नमः ओम शं शङ्खाय नमः ओम गं गदायै नमः ओम गं खड्गाय नमः ओम पाम्पाशाय नमः ओम अमङ्कुशाय नमः ओम शं शराय नमः ओम दं धनुषे नमः अभीष्टसिद्धिमेधे शरणागतवत्सले भक्त्या समर्पयेतुभ्यं तृतीयावरणार्चनम् ओम इंद्राय नमः ओम अग्नये नमः ओम यमाय नमः ओम निरते नमः ओम वरुणाय नमः ओम वायवे नमः ओम सोमाय नमः ओम ईशानाय नमः ओम अनंताय नमः ओम ब्रह्मणे नमः अभीष्टसिद्धिमेधे शरणागतवत्सले भक्त्या समर्पयेतुभ्यं चतुर्थावरणपूजां समर्पयामि ओम वज्राय नमः ओम शक्तये नमः ओम दण्डाय नमः ओम खड्गाय नमः ओम पाशाय नमः ओम अंकुशाय नमः ओम शराय नमः ओम धनुषे नमः ओम चक्राय नमः ओम पद्माय नमः ओम सोमेशानमध्ये ओम क्लीं मुण्डिन्यै नमः अभीष्टसिद्धिमेधे शरणागतवत्सले भक्त्या समर्पयेतुभ्यं पंचमावरणार्चनम् पंचमावरणपूजां समर्पयामि चतुष्षष्ठी योगिनी पूजां करिष्ये एक मिनिट आता कोण टोकनस आम्हाला साईदत्तो आणि आम्हाला एस सी नायक मामासाचे तांगेला टोकन देऊ का तुम्ही जेवण कोण म्हणून तुम्ही सांगा वरला सकाळी गॅलरी पडत आम्ही तुम्हाला टोकन असला रे तांकां सांगा तुम्ही जेवण एक मनशा एक टोकन 2 जण प्रवेश असा वरला टोकन दाखवून वरला वयर वचून बसका अननेसेसरी दुसऱ्या तोंडार दिवचे ना कोणी असो तांणी वयर वचका इवन आमगेले वॉलंटियर चलता तितल्यांचे हांगा एक पंत आमगेले टोकना प्रकार तितले जण नसका चतुष्षष्ठी योगिनी पूजां करिष्ये ओम जयाय नमः ओम विजयाय मैं यहाँ पढ़ा ओ सुरवेद कौन शुरू करता ओम जयाय नमः ओम विजयाय नमः ओम जयन्ते नमः ओम अपराजिताय नमः ओम दिव्ययोगिन्ये नमः ओम सिद्धयोगिन्ये नमः ओम महायोगिन्ये नमः ओम गणेश्वर्ये नमः ओम प्रेतवासिन्ये नमः ओम डाकिन्ये नमः ओम शाकिन्ये नमः ओम कालिक्ये नमः ओम कालरात्रे नमः ओम निशाचर्ये नमः ओम रौद्रकाले नमः ओम भुवनेश्वर्ये नमः ओम ऊर्ध्वगेशे नमः ओम विरूपाक्षे नमः
ओम कूष्मांडाय नमः, ओम नरभोजिन्ये नमः, ओम आर्याय नमः, ओम भीषण्ये नमः, ओम त्रिपुरांतके नमः, ओम भैरव्ये नमः, ओम क्रोधिन्ये नमः, ओम वटुकाय नमः, ओम वीरभद्राय नमः, ओम धूम्राक्षे नमः, ओम राक्षसे नमः, ओम कलहप्रियाय नमः, ओम घोररक्ताक्षे नमः, ओम विश्वरूपिण्ये नमः, ओम भयंकर्ये नमः, ओम वीरकौमार्ये नमः, ओम चंडाय नमः, ओम वाराह्ये नमः, ओम मुंडधारिण्ये नमः, ओम खट्वांगिन्ये नमः, ओम दीर्घलंबोष्ठे नमः, ओम मालिन्ये नमः, ओम मंत्रयोगिन्ये नमः, ओम करालिन्ये नमः, ओम चक्रिण्ये नमः, ओम महामायाय नमः, ओम रोमजंगाय नमः, ओम काकदृष्टे नमः, ओम भुवनेश्वर्ये नमः, ओम केशिन्ये नमः, ओम प्राणहारिण्ये नमः, ओम अधोमुख्ये नमः, ओम मुंडाग्रधारिण्ये नमः, ओम कांक्षिण्ये नमः, ओम प्रेतभूषिण्ये नमः, ओम धूर्जटिन्ये नमः, ओम विकल्पिन्ये नमः, ओम कपालिन्ये नमः, ओम मेदिन्ये नमः, ओम कंकाल्ये नमः, ओम ताटक्ये नमः, ओम यमदूत्ये नमः, ओम लोलाये नमः, ओम वाराह्ये नमः, ओम सर्वतोमुख्ये नमः, ओम पंचदुर्गा परमेश्वर्ये नमः। अनेन चतुष्षष्टि योगिनी पूजाराधनेन भगवान् पंचदुर्गा परमेश्वरी मूर्ति प्रीता भवतु। तत्सदश्रीहरि कृष्णार्पणमस्तु। अथ अंगपूजां करिष्ये। अंगपूजा ओम वाराही नमः पादौ पूजयामि, ओम माहेन्द्री नमः जानुनी पूजयामि, ओम ब्राह्मी नमः गुह्यं पूजयामि, ओम जगन्मयाय नमः नाभिं पूजयामि, श्री सरस्वत्यै नमः हृदयं पूजयामि, ओम शिवदूत्यै नमः हस्तौ पूजयामि, इंद्राण्यै नमः मुखं पूजयामि, सदाक्षै नमः कर्णौ पूजयामि, चामुण्डाय नमः जङ्घे पूजयामि, वागीश्वर्यै नमः उरु पूजयामि, कालरात्रे नमः कटिं पूजयामि, माहेश्वर्यै नमः कुक्षिं पूजयामि, कात्यायन्यै नमः कंठं पूजयामि, नारसिंहे नमः बाहुं पूजयामि, शिवाय नमः नासिकां पूजयामि, त्रिपुराय नमः नेत्रे पूजयामि, परमेश्वर्यै नमः ललाटं पूजयामि, शांकर्यै नमः शिरः पूजयामि, पंचदुर्गा परमेश्वर्यै नमः सर्वांगं पूजयामि। अंगपूजाराधनेन भगवते पंचदुर्गा परमेश्वरी मूर्तिप्रियतां प्रीता भवतु। तत्सदश्रीहरि कृष्णार्पणमस्तु। अष्टोत्तर नाम पूजां करिष्ये। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। आता देवालय अष्टोत्तर जाता तुम्ही दही करून उल्लोचना जत जलरी रिपीट करेत ना जलरी मनान तुची दुर्गा येईन मा म्हणून का पुराय जनांनी 108 नाव सांगता। हां मनान तू म्हण का सुरू करचो। ओम दुर्गायै नमः, ओम दारिद्र्यशमन्यै नमः, ओम दुरितग्ने नमः, ओम दुरासदायै नमः, ओम लक्ष्मी नमः, ओम लज्जायै नमः, ओम महाविद्यायै नमः, ओम श्रद्धायै नमः, ओम पुष्ठ्यै नमः, ओम स्वधायै नमः, ओम ध्रुवायै नमः, ओम महारात्रे नमः, ओम महामायायै नमः, ओम मेधायै नमः, ओम मात्रे नमः, ओम सरस्वत्यै नमः, ओम शिवायै नमः, ओम शशिधरायै नमः, ओम शांतायै नमः, ओम शांभव्यै नमः, ओम भूतिदायिन्यै नमः।
ओम भूतिदायिन्यै नमः। ओम तामस्यै नमः। ओम नियतायै नमः। ओम नार्यै नमः। ओम काल्यै नमः। ओम नारायण्यै नमः। ओम कलायै नमः। ओम ब्राह्म्यै नमः। ओम वीणाधरायै नमः। ओम वाण्यै नमः। ओम शारदायै नमः। ओम हंसवाहिन्यै नमः। ओम त्रिशूलिन्यै नमः। ओम त्रिनेत्रायै नमः। ओम ईशानायै नमः। ओम त्रय्यै नमः। ओम त्रेतामायायै नमः। ओम शुभायै नमः। ओम शंखिन्यै नमः। ओम चक्रिण्यै नमः। ओम घोरायै नमः। ओम कराल्यै नमः। ओम मालिन्यै नमः। ओम मत्यै नमः। ओम माहेश्वर्यै नमः। ओम महेश्वासायै नमः। ओम महिषग्ने नमः। ओम मधुव्रतायै नमः। ओम मयूरवाहिन्यै नमः। ओम नीलायै नमः। ओम भारत्यै नमः। ओम भास्वराम्बरायै नमः। ओम पीताम्बरधरायै नमः। ओम पीतायै नमः। ओम कौमार्यै नमः। ओम पीवरस्तन्यै नमः। ओम रजन्यै नमः। ओम राधिन्यै नमः। ओम रक्तायै नमः। ओम गदिन्यै नमः। ओम घंटिन्यै नमः। ओम प्रभायै नमः। ओम शुंभग्ने नमः। ओम सुभगायै नमः। ओम सुब्रुवे नमः। ओम निशुंभ प्राणहारिण्ये नमः। ओम कामाक्ष्यै नमः। ओम कामुकायै नमः। ओम कन्यायै नमः। ओम रक्त बीज निपातिन्यै नमः। ओम सहस्रवदनायै नमः। ओम संध्यायै नमः। ओम साक्षिण्यै नमः। ओम शांकर्यै नमः। ओम द्युतये नमः। ओम भार्गव्यै नमः। ओम वारुण्यै नमः। ओम विद्यायै नमः। ओम धरायै नमः। ओम धरासुरार्चितायै नमः। ओम गायत्री नमः। ओम गायक्यै नमः। ओम गंगायै नमः। ओम दुर्गायै नमः। ओम गीता घनस्वनायै नमः। ओम छंदोमयायै नमः। ओम मह्यै नमः। ओम छायायै नमः। ओम चार्वंगे नमः। ओम चंदन प्रियायै नमः। ओम जनन्यै नमः। ओम जाह्नव्यै नमः। ओम जातायै नमः। ओम शांभव्यै नमः। ओम हतराक्षस्यै नमः। ओम वल्लये नमः। ओम वल्लभायै नमः। ओम वल्लयलंकृत मध्यमायै नमः। ओम हरितक्यै नमः। ओम हयारूढ़ायै नमः। ओम भूत्यै नमः। ओम हरिहर प्रियायै नमः। ओम भुवनेश्वर्यै नमः। ओम त्रिपुर सुंदर्यै नमः। ओम वज्रहस्तायै नमः। ओम अभयप्रदायै नमः। श्री दुर्गादेव्यै नमो नमः। अनेन अष्टोत्तरनामभिः
पुष्पसमर्पण कुङ्कुमार्चनेन भगवती पञ्चदुर्गा परमेश्वरी मूर्तिप्रियतां प्रीता भवतु तत्सुत श्रीहरि कृष्णार्पणमस्तु। मुकार दो मक्ष दो एक तुम्ही म्हणा वरला लाव म्हणता पंच पंच नाव एक एक मळ्या पुरो वय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ओम ह्री ऐं दुर्गायै नमः। ओम कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्। ओम जातवेदसे धनुमाम सोमामराधियतो निदाः दिवेदाः सनपर्षे दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरिदात्यग्निः। ओम दामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वै रोचनीं कर्मफलेशजुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये। सुतरसितरसे नमः सुतरसितरसे नमो नमः। ओम अग्ने त्वं पारयानव्योऽस्मान् स्वस्य व्रते दुर्गाणि विश्वा पोश्च पृथ्वी बहुलान उर्वे भवातोकायतने आयशयोः। ओम विश्वानि नो दुर्गा जातवेदः सिन्धुन्दनामा दुरितादिवर्षे अग्ने अत्रिवन्दमादागृणानोऽस्माकं बोद्धिविदातनूनाम्। ओम अग्नि ओम प्रतनाजितुं समानमुग्रमग्निगुमेम ब्रह्मास्तात् सनपर्षे दुर्गाणि विश्वाक्षामद्योतु दुरितात्यग्निः। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलं नोरदान् साधय साधय। ओम ह्रीं दुर्गायै नमः। ओम ह्रीं दुर्गे अग्निनिलये मम शत्रून् मारय मारय मां रक्ष रक्ष स्वाहा। ओम रणरोगादिदारिद्र्य पापक्षुतममृत्यवः भयशोकमनस्ताप नश्यन्तु मम सर्वदा। ओम रोगानशेषान् अभवसु दुष्टारुष्टादु कामान् सकलान् अभीष्टान् त्वामाश्रितानां विपन्दनाना त्वामाश्रिताय श्रेदां प्रयान्ति पुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम शङ्खारिजापचरविन्दघरां नेत्रां दिग्मेतरां शुक्लया विलसत्क्रीडां सिंहस्थितां सकलसिद्धनुदां च दुर्गां दुर्वाणिपां दुरितवर्गरां नमामि। मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्थे हरे देवी नारायणि नमोऽस्तुते। बुद्ध्यात्मनामा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयेत्। अनेन पंचदुर्गा परमेश्वरी प्रीत्यर्थे पुष्पाञ्जलि समर्पणेन भगवान् तत्सद श्री हरिकृष्णार्पणमस्तु। ओम तीव्राय नमः ज्वालिन्ये नमः आनन्दाय नमः भोगदाय नमः कामरूपिण्ये नमः विघ्नविनाशिन्ये नमः। अतः नमस्कार प्रारंभ होता पुराय जना नूटन रपचे।
ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी. आदिशक्ति पर ब्रह्म स्वरूपिणी आदिशक्ति पर ब्रह्म स्वरूपिणी आदिशक्ति पर ब्रह्म स्वरूपिणी जगज्जननी चहु वेद बखानी जगज्जननी चहु वेद बखानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी. ब्रह्मा शिव हरि अर्चन कीनो ब्रह्मा शिव हरि अर्चन कीनो ध्यान धरत सुर नर मुनि ज्ञानी ध्यान धरत सुर नर मुनि ज्ञानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी. अष्टभुजाकर खड्ग विराजे अष्टभुजाकर खड्ग विराजे अष्टभुजाकर खड्ग विराजे सिंह सवार सकल वरदानी सिंह सवार सकल वरदानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी. ब्रह्मानंद शरण में आरो ब्रह्म
चरण में आयो। भव भय नाश करो महारानी, भव भय नाश करो महारानी। जय दुर्गे दुर्गति परिहारिणी, जय दुर्गे दुर्गति परिहारिणी। शुंभ विदारिणी मात भवानी, जय दुर्गे दुर्गति परिहारिणी, जय दुर्गे दुर्गति परिहारिणी। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। जगदम्बे देवी भवानी, जगदम्बे देवी भवानी, जगदम्बे देवी भवानी, जगदम्बे देवी भवानी। जगन्माते शक्ति दुर्गे, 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 जगन्माते शक्ति दुर्गे। जगदम्बे देवी भवानी, जगदम्बे देवी भवानी।
ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಹ್ರೀಂ ದುಂದುರ್ಗೆ ಅಗ್ನಿನಿಲಯೇ ಮಮ ಶತ್ರುನ್ ಮಾರಯ ಮಾರಯ ಮಾಂ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಸ್ವಾಹ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಹ್ರೀಂ ದುಂದುರ್ಗೆ ಅಗ್ನಿನಿಲಯೇ ಮಮ ಶತ್ರುನ್ ಮಾರಯ ಮಾರಯ ಮಾಂ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಸ್ವಾಹ. ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಹ್ರೀಂ ದುಂದುರ್ಗೆ ಅಗ್ನಿನಿಲಯೇ ಮಮ ಶತ್ರುನ್ ಮಾರಯ ಮಾರಯ ಮಾಂ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಸ್ವಾಹ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮಸೋ ಮಾವರಾತಿ ಯತೋ ನಿದಾಹಾತಿ ವೇದಾಃ ಸನಃ ಪರ್ಷದತಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾ ನಾವೇವ ಸಿಂಧುನ್ ದುರಿದಾತ್ಯಗ್ನಿಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮಸೋ ಮಾಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಾಹಾತಿ ವೇದಾಃ ಸನಃ ಪರ್ಷದತಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾ ನಾವೇವ ಸಿಂಧುನ್ ದುರಿದಾತ್ಯಗ್ನಿಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮಸೋ ಮಾಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಾಹಾತಿ ವೇದಾಃ ಸನಃ ಪರ್ಷದತಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾ ನಾವೇವ ಸಿಂಧುನ್ ದುರಿದಾತ್ಯಗ್ನಿಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮಸೋ ಮಾಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಾಹಾತಿ ವೇದಾಃ ಸನಃ ಪರ್ಷದತಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾ ನಾವೇವ ಸಿಂಧುನ್ ದುರಿದಾತ್ಯಗ್ನಿಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ.
ॐ जातवेदसे सुनवामसो मामराति हतो निदाहाति वेदाः स नः पर्षदति दुर्गाणि विश्वा नावेव सिन्धुन्दुरिदात्यग्निः ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ दामग्निभरणां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्ठां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरासितरसे नमः सुतरासितरसे नमो नमः ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ दामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्ठां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरासितरसे नमः सुतरासितरसे नमो नमः आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ दामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्ठां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरासितरसे नमः सुतरासितरसे नमो नमः ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ दामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्ठां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरासितरसे नमः सुतरासितरसे नमो नमः ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ दामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्ठां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरासितरसे नमः सुतरासितरसे नमो नमः ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ अग्ने त्वं पारयानव्योऽस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा कोश्च पृथ्वी बाहुला न उर्वे भवातो गायतनायाय शंयोः
ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಅಗ್ನೇ ತ್ವಂ ಭಾರಯಾನವ್ಯೋಸ್ಮಾನ್ ಸ್ವಸ್ತಿ ವಿರತಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾ ಓಶ್ಚ ಪೃಥ್ವೀ ಬಾಹುಲಾನ ಉರ್ವೇ ಭವಾತೋಕಾಯತನಾಯಾಯ ಸಂಯೋಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಅಗ್ನೇ ತ್ವಂ ಭಾರಯಾನವ್ಯೋಸ್ಮಾನ್ ಸ್ವಸ್ತಿ ವಿರತಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾ ಓಶ್ಚ ಪೃಥ್ವೀ ಬಾಹುಲಾನ ಉರ್ವೇ ಭವಾತೋಕಾಯತನಾಯಾಯ ಸಂಯೋಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಅಗ್ನೇ ತ್ವಂ ಭಾರಯಾನವ್ಯೋಸ್ಮಾನ್ ಸ್ವಸ್ತಿ ವಿರತಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾ ಓಶ್ಚ ಪೃಥ್ವೀ ಬಾಹುಲಾನ ಉರ್ವೇ ಭವಾತೋಕಾಯತನಾಯಾಯ ಸಂಯೋಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ವಿಶ್ವಾನಿನೋ ದುರ್ಗಃ ಜಾತವೇದಃ ಸಿಂಧುಂದನಾವಾದುರಿತಾದಿಪರ್ಷಿ ಅಗ್ನೇ ತ್ರಿವನ್ನಮಸಾಗೃಣಾನೋಸ್ಮಾಕಂ ಬೋಧ್ಯವಿದಾತನೂನಾಂ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಏಕಾರ್ತಿ ಮಾತ್ರ ಸರ್. ಓಂ ವಿಶ್ವಾನಿನೋ ದುರ್ಗಃ ಜಾತವೇದಃ ಸಿಂಧುಂದನಾವಾದುರಿತಾದಿಪರ್ಷಿ ಅಗ್ನೇ ತ್ರಿವನ್ನಮಸಾಗೃಣಾನೋಸ್ಮಾಕಂ ಬೋಧ್ಯವಿದಾತನೂನಾಂ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ವಿಶ್ವಾನಿನೋ ದುರ್ಗಃ ಜಾತವೇದಃ ಸಿಂಧುಂದನಾವಾದುರಿತಾದಿಪರ್ಷಿ ಅಗ್ನೇ ತ್ರಿವನ್ನಮಸಾಗೃಣಾನೋಸ್ಮಾಕಂ ಬೋಧ್ಯವಿದಾತನೂನಾಂ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ವಿಶ್ವಾನಿನೋ ದುರ್ಗಃ ಜಾತವೇದಃ ಸಿಂಧುಂದನಾವಾದುರಿತಾದಿಪರ್ಷಿ ಅಗ್ನೇ ತ್ರಿವನ್ನಮಸಾಗೃಣಾನೋಸ್ಮಾಕಂ ಬೋಧ್ಯವಿದಾತನೂನಾಂ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ
सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धुन्दनावा दुरितादिवर्षे अग्नेत्रिवन्दमाजागृणानोऽस्माकं बोध्यविदातनूनाम् ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिणां नमस्कारा मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम प्रधानायुतगुं सहमानमुग्रमग्निगुंहुवेम परमासहस्तात् सनः पर्षति दुर्गाणि विश्वा क्षामद्योतु दुरितात्यग्निः ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम प्रधानायुतगुं सहमानमुग्रमग्निगुंहुवेम परमासहस्तात् सनः पर्षति दुर्गाणि विश्वा क्षामद्योतु दुरितात्यग्निः ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि वैगे वापस तई रब प्रदक्षिण काणु काची डायरेक्ट एक सुत्तदलकुळे वापस तई नमस्कार गलचेची वापस सुत्त काणु काची लैक चुक्ता डायरेक्ट नमस्कार गला ओम प्रतनायुतगुं सहमानमुग्रमग्निगुंहुवेम परमासहस्तात् सनः पर्षति दुर्गाणि विश्वा क्षामद्योतु दुरितात्यग्निः ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम प्रतनायुतगुं सहमानमुग्रमग्निगुंहुवेम परमासहस्तात् सनः पर्षति दुर्गाणि विश्वा क्षामद्योतु दुरितात्यग्निः आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम प्रतनायुतगुं सहमानमुग्रमग्निगुंहुवेम परमासहस्तात् सनः पर्षति दुर्गाणि विश्वा क्षामद्योतु दुरितात्यग्निः ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि
ॐ कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्। ओम आपदं मे नाशे नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्। ओम आपदं मे नाशे नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री दुर्गां देवीं शरणं नमस्कार मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ ह्रां ह्रीं क्रों ह्रीं दुन्दुर्गे मृत्योस्तुल्यां त्रिलोकीं ग्रसितुमतिरसा निःसृता किन्नु जिह्वा किं वा कृष्णाङ्घ्रिपद्मा द्युतिभिरणिविडि विष्णुपद्या पदव्याः। ॐ यदन्ति यच्चाधूरके भयं विन्दति मामिह पवमानवितज्जहि। ओम आपदं मे नाशे नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कार मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ प्राप्ता संध्या स्मरारेः स्वयमतिनुतिभिः तिस्र इत्यूह्यमाना देवीर्देव्यास्त्रिशूल क्षतमहिषजुषो रक्तधारा जयन्ती। ओम आपदं मे नाशे नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरीं नमः। श्री नमस्कार मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ स्तोष्यामि प्रयतो नित्यं शरण्यां बहुव्रज प्रियां सहस्रसंविदां दुर्गां जातवेदसे सुनवामसोनम्। ओम आपदं मे नाशे नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरीं नमः। प्रदक्षिण नमस्कार मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ शान्त्यर्थं तद्विजातीनां ऋषभिः समुपाश्रिता ऋग्वेदे त्वं समुत्पन्ना रातीयतो निदाहाति वेदाः। ओम आपदं मे नाशे नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ त्वां देवी प्रपद्यन्ते ब्राह्मणा हव्यवाहिनी अविद्या बहुविद्या वासनः पर्षदति दुर्गाणि विश्वा। ओम आपदं मे नाशे नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि।
ॐ याम् अग्निवर्णां शुभां सौम्यां कीर्तयिष्यन्ति ये द्विजाः तां धारयति दुर्गाणि विश्वा नावेव सिन्धुं दुरिदात्यग्निः ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ नर्मदायै नमः प्रातर्नर्मदायै नमो निशि नमोऽस्तु नर्मदे तुभ्यं त्राहि मां विषसर्पतः ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ हिमस्य त्वा जरायुणाशाले परिव्ययामसि उदाहृतो हि नो भुवोऽग्निर्ददातु भेषजम् ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ अन्तिकामग्निमाचरधूर्वादस्य शुलागमत अजातपुत्रभक्षायार्दयं ममाहूयते ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ विपुलं वनं बहुहागाशञ्जराजातवेदः कामाय मां च रक्षपुत्रां शशराणमभूत्तव ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ अस्मान् निवारणस्योनां सागरस्योर्मयो यथा इन्द्रः क्षत्रं ददातु वरुणमभिषिञ्चतु शत्रवो निधनयान्तु यशस्वं ब्रह्मतेजसा ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ कपिलजडीं सर्वभक्ष्यं जाग्निं प्रत्यक्षदैवतं वरुणं च वशाम्यग्रे मम पुत्रांश्च रक्षतो मम पुत्रांश्च रक्षत्वो नमः ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि
ಓಂ ಯಾವದಾದಿತ್ಯಸ್ತವದಿ ಯಾವದ್ಭ್ರಾಜತಿ ಚಂದ್ರಮಾಃ ಯಾವದ್ ವಾಯುಪ್ಲವಾಯತಿ ತಾವಜ್ಜೀವ ಜಯಾ ಜಯ ತಾವಜ್ಜೀವ ಜಯಾ ಜಯೋ ನಮಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಕೇಶಿನೀಂ ಸರ್ವಭೂತಾನಾಂ ಪಂಚಮೇತಿ ಚ ನಾಮ ಚ ಸಾಮಾಂ ಸಾಮಾನಿಷಾ ದೇವಿ ಸರ್ವದಾ ಪರಿರಕ್ಷತೋ ಸರ್ವದಾ ಪರಿರಕ್ಷತೋ ನಮಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ರಾತ್ರಿಂ ಪ್ರಬಧ್ಯೆ ಜನನೀಂ ಸರ್ವಭೂತನಿಮೇಷಾನೀಂ ಭದ್ರಾಂ ಭಗವತೀಂ ಕೃಷ್ಣಾಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಜಗತೋ ದಿಶಾಂ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಕೇಶಿನೀಂ ಸರ್ವಭೂತಾನಾಂ ಪಂಚಮೇತಿ ಚ ನಾಮ ಚ ಸಾಮಾಂ ಸಾಮಾನಿಷಾ ದೇವಿ ಸರ್ವದಾ ಪರಿರಕ್ಷತೋ ಸರ್ವದಾ ಪರಿರಕ್ಷತೋ ನಮಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಸವೇಶನೀಂ ಸಂಯಮನೀಂ ಗ್ರಹನಕ್ಷತ್ರಮಾಲಿನೀಂ ಪ್ರಪನ್ನೋಹಂ ಶಿವಾಂ ರಾತ್ರಿಂ ಭದ್ರೇ ಪಾರಮಶೀಮಹಿ ಭದ್ರೇ ಪಾರಮಶೀಮಹಿ ಓಂ ನಮಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಆಂ ಹ್ರೀಂ ಕ್ರೋಂ ಹ್ರೀಂ ದುರ್ಗೇನ ಚ ಚೋರಭಯಂ ನ ಚ ಸರ್ಪಭಯಂ ನ ಚ ವ್ಯಾಧಿಭಯಂ ನ ಚ ಮೃತ್ಯುಭಯಂ ನ ಚ ಅಪಮೃತ್ಯುಭಯಂ ನ ಚ ಸರ್ವಮೃತ್ಯುಭಯಂ ಸರ್ವಂ ಲಭತೆ ಸರ್ವಂ ಜಯತೆ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ.
ಓಂ ದುರ್ಗಾ ದುರ್ಗೇಶು ಸ್ಥಾನೇಶು ಷನ್ನೋ ದೇವಿರಭಿಷ್ಟಯೇ ಯೈಮಂ ದುರ್ಗಾಸ್ತವಂ ಪುಣ್ಯಂ ರಾತ್ರೌ ರಾತ್ರೌ ಸದಾ ಪಠೇತ್. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ. ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ರಾತ್ರಿ ಕುಶಿಕಸೌಭರೋ ರಾತ್ರಿಸ್ತವೋ ಗಾಯತ್ರಿ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತಂ ಜಪೇ ನಿತ್ಯಂ ತತ್ಕಾಲ ಉಪಪದ್ಯತೆ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ. ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ದುರ್ಗೇಶು ವಿಷಮೇ ಘೋರೆ ಸಂಗ್ರಾಮೇ ರಿಪುಸಂಕಟೇ ಅಗ್ನಿಚೋರ ನಿಪಾತೇನ ಸರ್ವಗ್ರಹ ನಿವಾರಣೆ ಸರ್ವಗ್ರಹ ನಿವಾರಣ್ಯೋ ನಮಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ. ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ದುರ್ಗೇಶು ವಿಷಮೇಶು ತ್ವಂ ಸಂಗ್ರಾಮೇಶು ವನೇಶು ಚ ಮೋಹಯಿತ್ವಾ ಪ್ರಪದ್ಯಂತೆ ತೇಷಾಂ ಮೇ ಅಭಯಂ ಕುರು ತೇಷಾಂ ಮೇ ಅಭಯಂ ಕುರ್ವೋ ನಮಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ. ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಕ್ಷೀರೇಣ ಸ್ನಾಪಿತಾ ದೇವಿ ಚಂದನೇನಾನುಲೇಪಿತಾ ಬಿಲ್ವಪತ್ರಾರ್ಚಿತಾ ದೇವಿ ದುರ್ಗೇಹಂ ಶರಣಂ ಗತಃ ದುರ್ಗೇಹಂ ಶರಣಂ ಗತ್ವೋ ನಮಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ. ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಋಗ್ವೇದೇ ತು ಯಥಾ ದೇವಿ ಕಾಶ್ಯಪೇನ ಉದಾರತಾ ಜಾತವೇದ ಪ್ರಭಾ ಗೌರಿ ಜಾತವೇದ ಸೇತುನೋ ವಾಮ ಸೋಮಂ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ. ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾತ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಸುರಾಸುರೈ ದ್ವಿಜವರೈ ಪಿಶಾಚೋರಗರಾಕ್ಷಸೈಃ ಹರಾತಿ ಭಯಮುತ್ಪನ್ನಾಮರಾತಿ ಯದೋ ನಿದಾಹಾತಿ ವೇದಾಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ. ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾತ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ.
ओम राजद्वारे पथे घोरे संग्रामेषु च गौतमी सर्वं रक्षन्तु दुरितं सनः पर्षति दुर्गाणि विश्वा ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम महद्भय समुत्पन्ने स्मरन्ति च जपन्ति च सर्वं धारयते दुर्गा नावेव सिन्धुन्दुरिदात्यग्निः ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम यैमं स्तवञ्च दुर्गायाः पठन्ति च शृणोति च त्रिषु लोकेषु विख्यातं त्रिषु लोकेषु पूजितम् ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम अपुत्रो लभते पुत्रान् धनहीनो धनं लभेत अचक्षुर्लभते चक्षु बद्धो मुच्येत बन्धनात् दधातु सर्वकामांश्च नारायणि नमोऽस्तुते ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम सर्वाबाधा प्रशमने त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरिविनाशनम् ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम सर्वाबाधा प्रशमने सर्वशत्रुविनाशिनी सर्वसिद्धिकरे देवी पंचदुर्गा नमोस्तुते। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम पंचदुर्गा नमस्कारं सर्वविघ्ननिकृन्तनं सर्वसिद्धिकरे देवी पंचदुर्गा नमोस्तुते। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम यदन्ति यच्चाधूरके भयं विन्दति मामिह पवमान विदज्जाहि। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि।
ओम अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेशजोऽयं शिवाभिमर्शनः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। ओमेतानि सोम भवमानोऽस्मयोः सत्यानि गृह्णवन् द्रविणन्यनर्षति जहि शत्रुमन्तिके दूरके च या उर्विगव्यो मतिभयं च न स्क्रधि। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। ओम यदा इंद्रभयामहे ततो नो अभयं गृधी मघवञ्चग्दिदवदन्नौ देवीर्विद्विषो विमृदो जहि। नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंच ओम ह्रीं श्रीं दुर्गा देवीं शरणमहं प्रपद्ये श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। ओम संस्रष्टन्दनामुभयं समाग्रतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियं दधानार्धयेषु यत्र वपराजिता सोपनिलायन्ताम्। नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। ओम ऋषभम्मा समानानां सपत्नानां विशासहिम् हन्तारं शत्रूणां रथिविराजङ्गोपादिङ्गवाम्। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। ओम संस्रष्टन्दनामुभयं समाग्रतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियं दधानार्धयेषु यत्र वपराजिता सोपनिलायन्ताम्। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। ओम रोगान शेषान बहुंसि दुष्टारुष्ठातु कामान् सकलान् अभीष्टान् त्वामाश्रितानान् विपन्नराणान् त्वामाश्रिताह्याश्रयतां प्रयान्ति। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः। प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि।
ಓಂ ಯೋಗಿನಿ ಯೋಗಿನಿ ಓಂ ಹ್ರೀಂ ಯೋಗೇಶ್ವರಿ ಯೋಗಭಯಂಕರಿ ಸಕಲ ಸ್ಥಾವರ ಜಂಗಮಸ್ಯ ಮುಖಹೃದಯಂ ಮಮ ವಶಮಾಕರ್ಷಯ ಆಕರ್ಷಯ ಮಮ ವಶಂ ಕುರು ಕುರು ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋತಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ವಿಶ್ವೇಶ್ವರಿ ಜಗದ್ಧಾತ್ರೀಂ ಸ್ಥಿತಿ ಸಂಹಾರಕಾರಿಣೀಂ ಸ್ತೌಮಿ ನಿದ್ರಾ ಭಗವತಿ ವಿಷ್ಣೋರತುಲತೇಜಸಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋತಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಸರ್ವೇಷು ಸರ್ವಭಯಹಾರಿಣಿ ಸರ್ವಮಾತಾಃ ಸಂತರ್ಪಯಸ್ವ ಭುವನಾನಿ ತವೇಕ್ಷಣೇನ ಸಂಭಾವ್ಯತೆ ಚರಣಯೋರ್ಯುಗಲಂ ಬುಧಾಯೇ ಗಚ್ಚಂತ್ಯ ಭದ್ರಭಯಹಾರಿಣಿ ನಾಕಮಂಬೆ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋತಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಶೂಲೇನ ಬಾಹಿನೋ ದೇವಿ ಪಾಯಿ ಖಡ್ಗೇನ ಚಾಂಬಿಕೆ ಘಂಟಾಸ್ವನೇನ ನ ಪಾಯಿ ಚಾಪಜ್ಯಾನಿ ಸ್ವನೇನ ಚ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಚಕ್ರೇಣ ಬಾಹಿನೋ ದೇವಿ ಶಂಕೇನ ಚಪುನೀಹಿ ಮಾಂ ಗದಯಾ ತಾಡಯಾಸ್ಮಾಕಂ ಅರೀನ್ಮರ್ದಯ ಮರ್ದಯ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಚಕ್ರೇಣ ಬಾಯಿನೋ ದೇವಿ ಶುಂಕೇನ ಚಪುನೀಹಿ ಮಾಂ ಗದಯಾ ತಾಡಯಾಸ್ಮಾಕಂ ಅರೀನ್ಮರ್ದಯ ಮರ್ದಯ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ. ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಪ್ರಾಚ್ಯಾಂ ರಕ್ಷ ಪ್ರತೀಚ್ಯಾಂ ಚ ಚಂಡಿಕೆ ರಕ್ಷ ದಕ್ಷಿಣೆ ಬ್ರಾಹ್ಮಣೇನಾತ್ಮಶೂಲಸ್ಯ ಉತ್ತರಸ್ಯಾಂ ತತೇಶ್ವರಿ.
ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಖಡ್ಗಶೂಲಗದಾದೀನಿ ಯಾನಿ ಶಾಸ್ತ್ರಾಣಿ ದೇಂಬಿಕೆ ಕರಪಲ್ಲವ ಸಂಗೀನಿ ತೈರಸ್ಮಾನ್ ರಕ್ಷ ಸರ್ವತಃ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಅಸಿಶಂಕ ಕೃಪಾಣ ಖೇಟ ಬಾಣಾನ್ ಸದನ ಶೋಲಕ ತರ್ಜನಿರ್ದಧಾನ ಮಮ ಸಾ ಮಹತಿ ಮಹಿಷೋತ್ತಮಾಂಗ ಸಂಸ್ಥಾ ನವದುರ್ಗಾ ಸದೃಶೇ ಶ್ರೇಯೈಸ್ತು ದುರ್ಗಾ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ನಾಗೆ ಪುಸ್ತಕ ಮಂತ್ರ ತಲುಪಲೆ ಕೈದಲ್ಲಿ ಲವ್ ಕೌಂಟಿಂಗ್ ನಾತಂತ ಓಂ ಹೇಮವ್ರಖ್ಯಾಮಿಂದು ಖಂಡಾಂತಮೌಲೀಂ ಶಂಖಾರಿಷ್ಟಾಂ ಭೀತಿಹಸ್ರಾಂ ತ್ರಿನೇತ್ರಾಂ ಹೇಮಾಬ್ಜಸ್ತಾಂ ಪೀತವಸ್ತ್ರಾಂ ಪ್ರಸನ್ನಾಂ ದುರ್ಗಾಂ ದೇವೀಂ ದಿವ್ಯರೂಪಾಂ ನಮಾಮಿ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಸವರ್ಣಾಂ ಭುಜಮಧ್ಯಗಾಂ ತ್ರಿನೇನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಚಕ್ರಂ ಶಂಖವರಾಭಯಾನಿ ದದತಿ ಇಂದೋಗಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ ಗ್ರೈವೇಯಾಂ ಗದಹಾರಕುಂಡಲಧರಾಂ ಖಂಡಾಸ್ತುತಾಂ ಧ್ಯಾಯೇತ್ ವಿಂಧ್ಯನಿವಾಸಿನೀಂ ಭಗವತೀಂ ಪಾರ್ಶ್ವಸವಂಚಾನನಾಂ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಸರ್ವಮಂಗಲ ಮಾಂಗಲ್ಯ ಅಮ್ಮಗೆ ಯಜಮಾನ ದರ್ಲಾ ಓಂ ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೇ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ದೇವಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾಂ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಸೃಷ್ಟಿಸ್ಥಿತಿ ವಿನಾಶಾನಾಂ ಶಕ್ತಿಭೂತೆ ಸನಾತನಿ ಗುಣಾಶ್ರಯೇ ಗುಣಮೇ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ.
ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम आं ह्रीं ग्लौं सौं दूं ग्रों वनदुर्गे देवी वरप्रदे ये हि मम हृदयकमले स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर परमानन्दिनि वनवासिनि वशीकरण सम्मोहन प्रसादे वाक्प्रसादे वरदे वरदे आदिविष्णु सहोदरे अखंड ब्रह्मांडमये मम शत्रून् संहारय संहारय मम मनोरथ सिद्धिं कुरु कुरु वनदुर्गे अनर्गल महिमे फट् स्वाहा। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम एतत्तेवदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु नः सर्वभूतेभ्यः भद्रकाली नमोऽस्तुते। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्रायिनो देवी कात्यायनि नमोऽस्तुते। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम ज्वालाकरालमत्युग्रं शेषासुरसूदनं त्रिशूलं पातु नो भीते भद्रकाली नमोऽस्तुते। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम विश्वेश्वरी त्वं परिभासि विश्वं विश्वात्मिका धारयसीति विश्वं विश्वेशवन्द्या भवति भवन्ति विश्वाश्रयाये त्वयि भक्तिनम्राः। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्री पंचदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिण नमस्कारान् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। भाऊजी लक्ष्मीकांत त्या पूल दवाखान्याला कान घेते ऐसा। ओम यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे। ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय
सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम रणरोगादिदारिद्र्य पापक्षुदपमृत्यवः भयशोकमनस्तापाः नश्यन्तु मम सर्वदा ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम मेधासि देवी तदाखिलशास्त्रधारा दुर्गासि दुर्गभवसागरनौरसंगा श्रीकैटभार्यहृदयैककृतादिवासा गौरी त्वमेव शशिमौलिकृतप्रतिष्ठा ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम देवी प्रसीद परिपालयनोरिभीते नित्यं यथा सुरवदातु नैव सद्यः पापानि सर्वजगतां प्रशमं नयाशु उत्पातपाकजनितां च महोपसर्गान् ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वरी नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि शरणागत दीनार्द्र परित्राणपरायणे सर्वस्याप्ते हरे देवी नारायणी नमोस्तुते ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ जातवेदसे सुनोम सोममराति यतो निदहति वेदाः स न पर्षते दुर्गाणि विश्वा नावेव सन्दं दुरितात्यग्निः ओम आपदं मे नाशय नाशय संपदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गां परमेश्वरी नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि राजेश
खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं मुषुण्डीं शिरः शङ्खं दन्ददतीं करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तो स्वपिते हरो कमलजौ हन्तुं मधुं कैटभम् ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अक्षस्रक्परशं गदेषु कुलिशं पद्मं धनुष्कुण्डिकां दण्डं शक्तिमसिञ्च चर्मजलजं घण्टां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च ददतीं सहस्ते प्रसन्नाननां सेवे सैर्विमर्दिनीं यमः लक्ष्मीं सरोजस्थिताम् ॐ आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि घण्टाशूलहलानि शङ्खमुसुले चक्रं धनुस्सायकं हस्ताब्जे दधते घनान्तविलसत शीतांशुतुल्यप्रभां गौरी देहसमुद्भवां त्रिजगताम् आधारभूतामः पूर्वामत्र सरस्वतीमनुभजे शुम्भादित्यादिनीम् आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकलमनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारान् मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि आता कडेचे 5 नमस्कारो आरामेर गला कडे 5 नमस्कारो हगूर्वचा ओम जातवेदसे सुनवाम सोमामरातीयतो निदहाति वेदाः सनः पर्षति दुर्गाणि विश्वा नावे वसुन्दं दुरितात्यग्निः ओम अपने मे नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय दुर्गा परमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि तामग्निवर्णा तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः सुतरसितरसे नमो नमः ओम आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गां परमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्ति वरदर्गाणि विश्वा पूष्य पृथ्वी भवलान उर्वी भवातो कायतनयाय शयोः ओम आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गा परमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम विश्वानिनो दुर्गः जातवेदः सिन्धुन्नावा दुरिताति पुरुषे अग्नेहोत्रमसा गृणानो स्माकविदविता तनूनाम् ओम आपदं मे नाशय नाशय सम्पदं मे प्रापय प्रापय सकल मनोरथान् साधय साधय श्रीपञ्चदुर्गां परमेश्वर्यै नमः प्रदक्षिणनमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि
ಓಂ ಪ್ರತನಾಜಿಗದೋ ಸಹ ಮಾನಮುಗ್ರಮಗ್ನಿಭೂಯಮಾ ಪರಮಾಸದಸ್ತಾತ್ ಸನ ಪರ್ಷತಿ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾ ನಾವೇವ ಸುಂದಂ ದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿಃ ಓಂ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸಂಪದಂ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ವೈಗೆ ಸಕ್ಕಡ ಎದ್ರ ರಬ್ಬ ಐತೆ ಕಡೆ ನಮಸ್ಕಾರ್ಯೋ ಐತೆ ಪಾಯಿಂಪೊಂಡ್ ರಬ್ಬ ಸಕ್ಕಡ ರಬ್ಬ ಪುರ ಸುತ್ತ ವಚನಕ ಪುರ್ರೆ ಪುರ್ರೆ ನಕ್ರೆ ಅಗೋರಚ ನಕ್ಕ ನಕ್ಕ ಕಡೆ ನಮಸ್ಕಾರ್ಯೋ ಪಾಯಿಂಪೊಂಡ್ ರಬ್ಬ ಪಾಯಿಂಪೊಂಡ್ ದೇವಿ ಪಾಯಿಂಪೊಂಡ್ ರಬ್ಬ ಉಲ್ಲೋ ನುಕಾಜ್ ಎಕಡೆ ಪೊಳೋ ನುಕಾಜ್ ದೇವ ಮಾತ್ರ ಪಳೆಯ ಓಂ ದುರ್ಗಾಂಧ್ಯಾಯತ ದುರ್ಗತಿ ಪ್ರಶಮನೇ ದೂರ್ವಾದಲ ಶ್ಯಾಮಲ ಚಂದ್ರಾರ್ಧೋಜ್ವಲಶೇಖರಾಂ ತ್ರಿನೇನಾಂ ಮಾ ಪೀತವಾಸೋ ವಸಾಂ ಚಕ್ರಂ ಶಂಕಮಿಷುಂ ದದುಶ್ಚ ದದತಿ ಕೋದಂಡಬಾಣಾಚಯೋ ಮುದ್ರೇಕಾ ಅಭಯಕಾಮದೇ ಸಕಟಿ ಬದ್ಧ ಅಭಿಷ್ಟದಾಂ ವಾಮಯೋ ಆಪದಂ ಮೇ ನಾಶಯ ನಾಶಯ ಸುತಯ್ಯ ಮೇ ಪ್ರಾಪಯ ಪ್ರಾಪಯ ಸಕಲ ಮನೋರಥಾನ್ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ನಮಸ್ಕಾರ ದತ್ತರಿ ಸುರ್ವೆ ಪ್ರಾಯದಲ್ಲೆಂಕ ಅಗೂರ್ ಎದ್ರ ಸೋಡ ತುಮ್ಮಿ ಮಕ್ಷ ರಬ್ಬ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಸುರ್ವೆ ತಂಕ ದೀವಿಚೆ ಮಗಿರಿ ಮಹಿಳಾ ವೃಂದ ಮಗಿರಿ ಲಾಸ್ಟ್ ಪುರುಷ ವೃಂದ ಇದೆ ಸುರ್ವೆ ಪ್ರಾಯದಲ್ಲೆಂಕ ಸುರ್ವೆ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣೆ ವಾಟಕೋರ್ಂದಿಯ ಪಂಚ ಜನ ಎದ್ರ ರಬ್ಬ ಲಕ್ಷ್ಮೀಕಾಂತ್ ಪಂಚ ಜನ ಎದ್ರ ರಬ್ಬೆ ದೊಂದೊಂದು ಪೂಲ್ದಿ ಕರೆಕ್ಟ್ ಸಮಸ ಪ್ರಾಯದಲ್ಲೆಂಕ ಸುರ್ವೆ ಸೋಡ ಹಗೂರ ಲೋಕ ನುಕಾಚ್ ಮಗಿರೆ ಮಹಿಳಾ ವೃಂದ ಮಗಿರೆ ಪುರುಷ ವೃಂದ माते शक्ति दुर्गे जगन्नाथे शक्ति दुर्गे जगदम्ब सुरनरमुनि सुमेरन्त जगदम्ब सुरनरमुनि सुमेरन्त सनमो
करांत सहस्र शिरसा शिरगांग हरसांग शिरगांग हरसांग नाचत श्री हेरंब जगदंब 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 सुर नर मुनि सुमिरं दसनामुख स्तुति करंत सनामुख स्तुति करंत सहस्र शिरसायानंत शिरगांग नाचत श्री हेरंब जगदंब वादंत नारद वादंत नारद वादंत नारद वीणा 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 वादंत नारद वा वा नारद वीणा विशारद विष्णु वेणु विष्णु वेणु और ब्रह्मा मृदंग सब मेल निरगत निरगत कोटि चंद सूर्य बिंब जगदंब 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 सनि रे ग म दाने दाने रे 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 म रे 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 रे
ma ga ma ga ga ni da ma ma ga ra sa ni sa ma ma ga ni da sa ni ra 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 ga ra ga ma ga re da ni re ga ma da ni re ga ma ga re da ni da ni da ni ma da ni ni da ga ma ga re da ni re ga ma da ni da ja da शुंभविदारिणी माता भवानी जय दुर्गे
आदिशक्ति परब्रह्म स्वरूपिणी आदिशक्ति परब्रह्म स्वरूपिणी आदिशक्ति परब्रह्म स्वरूपिणी जगज्जननी चहु वेद बखानी जगज्जननी चहु वेद बखानी ये दुर्गे दुर्गति परिहारिणी ये दुर्गे दुर्गति परिहारिणी ये दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी ये दुर्गे दुर्गति परिहारिणी ये दुर्गे दुर्गति परिहारिणी ब्रह्मा शिव हरि अर्चन कीनो ब्रह्मा शिव हरि अर्चन कीनो ध्यान धरत सुर नर मुनि ज्ञानी ध्यान धरत सुर नर मुनि ज्ञानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी अष्टभुजाकर खड्ग विराजे अष्टभुजाकर खड्ग विराजे अष्टभुजाकर खड्ग विराजे सिंह सवार सकल वरदानी सिंह सवार सकल वरदानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी ब्रह्मानंद शरण में आयो ब्रह्मानंद शरण में आयो ब्रह्मानंद ब्रह्मानंद शरण में आयो ब्रह्मानंद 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 चरण में आयो भव भय नाश करो वारानी भव भय नाश करो वारानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी
सगळ्यांना ऐकू का? आता दुर्गा नमस्कार जालेलो आसा. आता दुर्गा नमस्कारानंतर देवीक हांगा दुर्गेक सुरवेरी आरती जाता. ती आरती जाल्या नंतर वैरी सरस्वती माता एका आरती जाता. सर्व सेवादारांक दुर्गा नमस्कार केलेल्या समेत प्रसाद आमी थंय दिता. ती देवी एदराक शारदा मातेला एदराक प्रसाद दिता. ती हांगा आरती जाल्या नंतर वैरी देवीला आरती जाल्या नंतर प्रसाद दिवचे. आज डॉक्टर पी दयानंद पै एंड फॅमिली हांगेले एक महासंतर्पण सेवा दिलेली आसा. पैमाम चमकले ती तशींची ऐश्वर्या टी हाजे दीपक नायक मामो त्यांनी आमकां प्रसादाचे बॅग दिलेले आसा. प्रसादाची बॅग चवथी जावं शारदोत्सवाक जावं दिलेले आसा. दीपक नायक मामाक आमी देवालय आरती जाल्या नंतर प्रसाद दिता. ती तशींच इतर सर्व सेवादारांनी तांगेले रसीद दाखोवन प्रसाद घेवका म्हण सांगून विनंती. ಹರಿಪದ ಯುಗ ತೋರಿಸೆ
ಕಮಲ ಭವಾಂಡಕಾರಿಣಿ ಕಾಮತ್ರಯ ರೂಪಿಣಿ ಕಮಲ ಭವಾಂಡಕಾರಿಣಿ ವಿಮಲ ಪದುಮ ಸರೋವಾಸಿನಿ ವಿಮಲ ಪದುಮ ಸರೋವಾಸಿನಿ ವಿಮಲ ಪದುಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯ ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೊಂದು ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕ್ಕುತ್ತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯ ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೊಂದು ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕ್ಕುತ್ತ ಸಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಮತಿಗೆಯೊಳಗಿನ ಬೆಣ್ಣೆಯಂತೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನ ಕಾಮನಿಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನ ಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ದಿನಕರ ಕೋಟಿ ತೇಜದಿ ಹೊಳೆಯುವ ಜನಕದಾಯನ ಕುಮಾರಿ ಬೇಗ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ
ಚಿತ್ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯೊಳು ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಲ ಸತ್ಯವ ತೋರುತ ಸಾಧು ಸಜ್ಜನರ ಚಿತ್ತದಿ ಹೊಳೆಯುವ ಪುತ್ಥಳಿ ಬೊಂಬೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ಸಂಖ್ಯೆ ಇಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯಾತಿರುತ್ತ ಬಾರೆ ಕುಂಕುಮಾಂಕಿತ ಪಂಕಜಲೋಚನೆ ವೆಂಕಟರಮಣನ ಬಿಂಕದ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ವರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯ आता देवी शारदा मातेले आरती जावचेस ताजे नंतर प्रसाद वितरण आज सुरवेरी प्रसादो आयचे यजमान सेवा करता के रत्नाकर कामत एंड फॅमिली हांका ताजे नंतर महासंतर्पण सेवादार आशिल्ले डॉक्टर पी दयानंद पै एंड फॅमिली तांनी प्रसादो घेऊन संकलित ती आणि ताजे नंतर कोणी तरी संतर्पण सेवा अथवा विशेष सेवा कोरोनो प्रसाद घेणी असल्यारे घेवयेत तशींची दीपक नायक ऐश्वर्या टी हांनी आमकां प्रतिवर्ष शारदोत्सवा जावं गणेशोत्सवा जावं आमगेले विशेष कार्यक्रमाक केन्नाय प्रसादाचे बॅग दिवचे तांकां आमी देवाले प्रसाद दिता ती ताजे नंतर इतर सर्व सेवादारांनी तांगेले रशीद दाखोवन प्रसाद घेवका म्हण सगळो विनंती आमगेले रामनाम अभियान 17 एप्रिल 17 एप्रिल दाखोवन प्रारंभ जालेले आज वरान 175 दिवस संपूर्ण जाल्ले आसा 176 डेज हे कार्यक्रम दिननित्य सोलोचाक भटमामान प्रारंभ दाखोवन करचे आशिल्ले एक भटमाम येवन करता आशिल्ली ती कडेरी भटमामांकय श्रावण इत्यादी तांकां विंगड आशिल्ले निमित्य तांकां येवच्या जायना तेन्ना आमकां हांव नांव सांगता ह्या सद्ग्रहस्थानी आमकां तें चलोवन दिलेलें आसा श्री रामदास भट्ट काशीमठ हांनी श्री लक्ष्मण महाले हांनी श्री
अशोक मल्ल्या हांनी श्री प्रकाश नायक हांनी श्री यू वसंत शणै हांनी श्री जी रामचंद्र किणी हांनी हे इतले जणांनी आमकां नित्य त्या रामनाम कसन चलता त्या चलोवच्याक बैसून कोण दिलेले आसा तांकां आमी समाजा दाखोवन आभार सांगता ती तशींच मठा तर्फेनय आभार सांगता ती आनी तांकां आतां देवाले आर्त जाले नंतर देविले प्रसाद तांकां दिता ती ह्या सद्ग्रहस्थानी हांगा देवाले प्रसाद घेवन ताजे नंतर वापस तांणी वयरी स्वाम्या लागीं आशीर्वाद घेवच्या वचका म्हूण सांगून आमी विनंती करता ती स्वामी तांकां आशीर्वचन करता ती म्हूण सांगिल्लें आसा आशीर्वचन करून फुलमंत्राक्षर दिता ती थंय वचून तांणी घेवका म्हूण सांगून विनंती आता देवाली आरती ಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ दोन काउंटर घाल्ले आसा
तशाण वचका दय ದೇವಾಲಯ ಉಜಿ ಬಾಗಿಲಿಂದಕ್ಕೂ भितर वचाक दय दवरनो गर्दी करू नका ती लायनार वचाती वयोवृद्धांक आनी चेडवांक बायल मनशांक वच्चा वाटकोन दिया ती फाल्या संजवाळा यक्षगान कार्यक्रम आसा 6 घंटे दाखोवन प्रारंभ जाता यक्षगान कार्यक्रम बारी चंद जावन जावचे आसा जाल्या निमित्त सकाळांनी 6 घंटे फुडेची म्हळ्यार 5:30 घंटा इतल्याकच येवन थंय बारी उपस्थित आसका म्हण सांगून विनंती आम्ही हांगा कसं तुमकां दिता ती ते प्रसाद रूपार आसता देवाल प्रसाद खंयची वायट करचे आसना आनी प्लेटांत घेवन उडयलें म्हण जाल्यार ते प्रसाद वायट केल्या म्हण कितें जाता प्रसाद वायट जायनाशी पळोवन घेवचें तुमगेलें कर्तव्य कितलें जावका तितलें घेया ती जाल्यार घेतिल्लें उडोवच्याक मात्र वचूं नाका ती म्हण सांगून आमी विनंती करतात अभियान केला झिरो वेस्टेज म्हणून तुम्ही ताका सहकार दिया म्हणा इतलेच चिरसुखदायिनी त्रिभुवन मोहिनी नमो नमो हे कुलस्वामी जेवण खाण वेस्ट करू नच म्हण सांगून आमी एक जबाबदारी घालून घेतली आसा अभियान केल्लें आसा तुम्ही सर्वांनी सहकार दिवका थंय वेस्ट उडोवच्याक म्हणून दवरली बालदी कितली खाली आसता तितलें तुमकां ताजें क्रेडीट मेळटा हल्ल्याक चंडिका होम सकाळी तशींची देवीक 3 दिवस नेसयले कपडाचे ऑक्शन पल्ले आसा सकाळी आसा सर्वांनी वग्गी येवन भाग घेवन ऑक्शनांत भाग घेवका आनी आरती जावन ऑक्शन जाले नंतर ऑक्शन जावन आरती जाले नंतर मात्र जेवणा व्यवस्था आसता जाल्या निमित्त सगळ्यांनी सहकार दिवका म्हण सांगून विनंती परांक संजय देवीले विग्रह विसर्जनेक सुहासिनी पूजा आणि कन्निका पूजाक सकाळी 1 गंट भितर येवका म्हण सांगून विनंती सुहासिनी पूजेक आणि कन्निका पूजेक सकाळी 1 गंट भितर हांगा उपस्थित आसका म्हण सांगून विनंती आनंदरूपिणी मंगलदायिनी गानविलासिनी मनमोहिनी गानविलासिनी मनमोहिनी दुरितनिवारिणी भवभयहारिणी दुरितनिवारिणी भवभयहारिणी नमो नमो हे कुलस्वामिनी नमो नमो हे कुलस्वामिनी धर्मरक्षणेक अवतारो दिया धर्मरक्षणेक अवतारो दिया देवी मोहिनी
पुरवासिनी म्हाळसा नारायणी कोंचाळी पुरवासिनी म्हाळसा नारायणी कोंचाळी पुरवासिनी म्हाळसा नारायणी नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयङ्करी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरी योगदे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ते महोदरी महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्
मङ्गलम् मङ्गलं मङ्गलं राम विठ्ठल मङ्गलं राम विठ्ठल मङ्गलं राम विठ्ठल मङ्गलम् श्रीवीर विठ्ठल रामचंद्राक गोकर्ण मठाचे उपास्य देहांत नारायण व्यास व्यंकटेशाक मंगल वासुदेव हयति विभाक मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम मंगल श्री हरि सर्वोत्तमाक मंगल नित्य मुक्त महालक्ष्मीक मंगल ब्रह्म वायु सरस्वतीक भारती गरुड शेष रुद्राधिकांत मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम मंगल सौपर्णी वारुणी गौरींक मंगल इंद्राक कामदेवाक मंगल मनु दक्ष बृहस्पतींक मंगल सूर्य चंद्र यम वरुणांक मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम नारद भृगुवग्नीक मंगल सप्तर्षि गणपतीक मंगल राहु केतु कुजादिकांक मंगल गंगेक बुध शनीक मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम वायुरूपी पूर्ण प्रज्ञांक माध्व वैष्णवयति वर्यांक गोकर्ण मठाचे सर्व गुरु वर्यांक मंगल द्वारकानाथ तीर्थांक मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम विद्याधिराज स्वाम्यांक मंगल विद्याधीश गुरूंक गौड सारस्वत ब्रह्म वृंदांक सर्वांतर्यामी श्री रामचंद्राक मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम तम्योक्त मंगलम ताजी निर्दोषु देवालय सेवकताजी जो नित्य हरि गुरु भजन संताती ते सर्व सुखान मुक्ति पावताती मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम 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 राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम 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 राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम
मङ्गलं मङ्गलं राम विठ्ठल मङ्गलं राम विठ्ठल मङ्गलं राम विठ्ठल मङ्गलम्